ඉස්සතර මෙම්බරුන් සලාමුගා නුව මෙම්බරකු එබතිබ්බෙවි මියදුගේ එජෙන්ට් දෙයෙන් ඔබ්ලික් දෙහස් වන් සර්විස් අලිෆ් ජවියනි රියාස්තුන් අංගා එංගුන් රයිතාර Maldives Civilization Authority කාණු ඉස්ලාහ කරනුක බිල් 31 ජුලයි 2005 නියල ගෞමිතරගී තරකා කමිටින් අංගවාෆවේ एजेंडा नंबर 5 मजलियत तरफ पंजे करार बार्श दायरा अगस्त नंबर इब्राहिम सुजा हुशल वाफवा करार फ्रोतम क्यों इवुं कानून नंबर हतिंग ऑब्लिक देहास दिहे दिवे राज्य इदारी दायरा तलाम कजी उसूल हिंग कानून फनर हर फ्रोनर ए कानून गनेफा इस्लाह तक ए निजाम हिंगुम का दिमाफा दहितक गुंजहतो का मच्च बिहिवना रैतुंग मलियो का बिंबन देखोडन वाकोते देने कुतम टका हुशला करार आज अवुंडु मेदु कष्टकोडी देम्मे फ्रुतम क्यों में इवुडु करारुगे इब्तिदाई बहुस कोरिया गेंदीम मेदु यम एजेंडा नंबर 6 का अवुंड मिदनी बार्श दायरा अगस्तेंबर इब्राहिम सुजा हुशल वाफवा कानून नंबर 7 ऑब्लिक देहास दिहे दिवे राज्य इदाई दायरा तलाम कजी उसूल हिम कानून फनर फुरुन कानून गिलिफा इस्लाह तक ए निजाम हिंगुम का दिमाफा दहितका गुंजंतो का मच्चा विहिवन रैतल मजलिह का मेंबरुन देखोडन वाकोते देनेगत मट्टका हुशला करार करार हुशल मशा जवाबदार वडाकत मशा फहबस विदाउल जुमला फनमेट के फुर्सत इज्जत मेंबर लिबडानवान करार इब्तिदाई बहुत सिंगमुन दायर ए फनमेट हुगा नो तो बाबे बहालागम बेनुकुम इख्तियार इज्जत मेंबर लिबडान बे करार हुशल व देवमा इज्जत मेंबर फुर्सत तरवा बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम शुक्रिया इस्तराइस गाउन नंबर 7 ऑब्लिक देहास दिहे दिवे राज्य इदारी दायरा तल मरकजी उसूल हिंगुम के कानून फनर हर फुरुनो इरु एगानोन गेनेफावा इस्लाह तक ए निजाम हिंगुमुगा दिमाएफावा दति तक गोंजहुंतोगे मच्च विहिवण रईतुंगे मचलिहुगे मेंबरुन देकवेडन्नवा गोते देनेगतु मट्टका हुशाला गरार अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलाम अला नबियिना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि अजमईन अम्मा बाद हतें अगस्त देहास अशेग्गा अमल कुरम फेशि दिवेहि जुम्हूरिया के कानून असासी के अव्वण बाबुगा बयान कुरा लामरकजी उसूलुं इदारी दायरातंग हिंगुम के बाबु के दशुं सतारोण मचलिहुगा एकुलवाली कानून नंबर 7 ऑब्लिक देहास दिहे दिवेहि राज्य के इदारी दायरात लामरकजी उसूलुं हिंगुम के कानून की मिहातन राज्य का कानून कंग एम्मगिन इस्ताहु गेनवनु एक कानून दौलत के हरदु बडुवे इक्तिसाद कुरन जहिफावा मी दंडिवळग्गा कानूनुगा बयान कुराती कोम्मेहन कुरंजे कमेगे गोतुगा राज्य के कोम्मे रशकुम मदुवेगिन फर्स्ट काउंसिलरुन तिबें कोम्मेहन लाजिम कोफ्फावें उतुं एम्म रंगलुतो ए वरगिन रईतुं कुरमुदा सुवालिके එහෙන් කමු මි හස්සස් මස්සලක් හල්ලු අන්නන් ඔයි ගොතකී කොබාකන් දෙනගතුමෂා කමා ගුළුන් හුරි සරකාරුගේ ඉදාරාතක එම්මිහා මොස්සසාතක මිකමුගේ එහි තෙරවේ හල්ලු ಹೋದುಮಟ್ಟಕ ವಿಹಿವಣ ರೈತು ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಮೆಂಬರನ್ ದೆಕವಡನ್ನವಾ ಗೊತೆ ಬೆದುಮಟ್ಟಕ ಮಿ ಗರಾರ್ ಹುಶಾಳಂ ಗರಾರ್ ಗಾನ್ ನಂಬರ್ 7 ಒಬ್ಲಿಕ್ ದೇಹಾಸ್ ದಿಹೆ ದಿವೆರಾಜೆ ಇದಾರಿ ದಾಯಿರಾತ ಲಾಮರ್ಕಜಿ ಉಸೂಲ್ ಹುಂಗು ಕಾನೂನು ಹಿಂಗಾದಿಯ ಫಣರವಣ ಹರ ತೆರೆಗ ಜುಮ್ಲ ಫಣರ ಫಹರು ಇಸ್ಲಾಹ್ ಫಣರ ಫಹರು ಎ ಕಾನೂನು ಇಸ್ಲಾಹ್ ಕುರೈಫಾ ವಾಯರು ಅದಿ ಗಾನ್ ನಂಬರ್ 5 ಒಬ್ಲಿಕ್ ದೇಹಾಸ್ 5 ಒಬ್ಲಿಕ್ ವಿಹಿ ದಿವೆರಾಜೆ ಇದಾರಿ ದಾಯಿರಾತ ಲಾಮರ್ಕಜಿ ಉಸೂಲ್ ಹಿಂಗು ಕಶವರ ಕುರ್ಮುಗೆ ಹಾಸ ಕಾನೂನು देहास विहिगे नमुगा कानूने नवारवण मजलिहुं देहास विहिवण हरु एकुलवाद एगानूनव्य सम एहरु अलुं इस्लाहे गिनस्पावे अदि फाइतुवि फणर हरु लोकल काउंसिल हतरु इंतिहाबे बेवि एतकें हास काउंसिलरें इंतिहाबको एतके बिलियन दिवेहि रुफियावणी दिवेहि दौलतक बजटु मिनिजामं हरदुवेफे එහෙන් නමයස් මිනිසාමගේ සබබුන් හිංගුමන් ඈ ඉතුරු බදලක ෆසේහෙන් නුවත මිනිසාමගේ සබබුන් රද්දෂා අතොලතෝගේ තරග්ගිය ගෙනවණු ඉතුරු බදලේ ෆෙන්නන් නැතේ මිනිසාමගේ සබබුන් මිහාතන ෆාහකෆාවණි රාජ්‍යයේ එකි කංකොලතෝගා එකි සියාසී නිසාමක මිනිසාම් බට්ටමකින් ගොස්වා උතුමේ කාරන් එබ්බාලු නුදේ හමුගේ ශලාෆා අම මියාකු රෂ කවුන්සිල් තක අතොල කවුන්සිල් තකන් අදි සිටි කවුන්සිල් තෝගේ මෙම්බරුන් අදදා බේනුම්බා ඉස්තාහුත ගානෝන ගෙනස් පෙචුවලාගෙන් හල්ලු හොදුමේ लामरकजी उसूलुं इदारी दायरातंग हिंगुमकी गान असासी के अव्वण बाबुं लाजिम कोफ्फावा कमेके
रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज के सरकार वणी लामरकजी निजाम हरदना कुरमट्टका एकमं हास वजारें एमनिक मिदन्ने वजाराय लोकल गवर्नमेंट अथॉरिटी तम्मे तने देनेगनेफे मिकमुगा एकशेने दिरासा एकुरवम फहु मिमस्सले बेनुबा गानोनी इस्लाहुता सरकार लस्तकेन्नुवे मजलिह फणुवानि कमुगा देकेमे මිහාතනං එක සිෆසිෆාගා කුරවුණු එම්මිහා දිරාසා තකුම් වෙස් රයිතුන් එම්මෙ කම්බඩුන් ඔති කවුන්සිලරුන්ගේ අදදා මෙදුවේ කුඩරශෙග්ගා එම්මෙ ෆන්සාස් මිහුන් ආබාදියක් වෙස් මුනිසිපල් හිදුමෙ දිනුමන් ඉන්තිහාබකොත් දවදතු මුසාර දේන්ජේ මදුවගෙන් ෆස් කවුන්සිලරුන් තිබෙන් ජහුම් ෆද කංකමි හුරිහා ගොතකුම් බෙලි නමයිස් බොඩති ඉස්තාහත බේනුවා කන්තත්තකේ අදි හම මියායකු රයිතුන් මජලිහුගේ මෙම්බරුන්ගේ අදදුවෙස් කොන්ට්‍රෝල් කුරුමකී ගින බයකු ගබූල් කුරා ගොතුකා මිමජලිහුන් කොරංජේ කමෙක්කම් කම්වෙස් ෆාහා කුරවේ इदारी दायरा था लामरकजी उसूलन हिंगुम कुरमुं अन्न हेदा कीविस फुंको विस्नालन जे कमेके एम्मे कंबंडवान जेहनी एकशीगेम वा नतीजा नुनेरवेतिये खतीबुं गेफणुवादा रयितुं इंतिहाब कुरा काउंसिलरुं तके वजूदं आई नुहनु फोनी उम्मीद तका एकुगे दिवेहिंगे जमानी गान असासीगा मी मफहूम हास कुफावा बाबें एकुदवालाफा वणी कमुगे मुहिमकम बडु कमुन्ने उरीम विस बयान करे फदें कोम्मे रशकुम मदुवेगिं फस काउंसिलरुं इंतिहाब को मुसारा बडो हेदे कुरायरु मी मिकं हम ओन्नन जेहे गोत्तो सुवालु फेदे मि निजामुगा देकोळु नु जेहे एत कमे विस दणी हिंगमुन्ने आबादी कितम में कुड रमेश रशेक वेज्जन नम फस काउंसिलरुं एबतिबे जिम्मा त बडो आबादी बडो रशा मी हुम्मदु अदि कुराने मसेक्केत्तव्विस मधु कुडरशुके काउंसिलरुंगे मुसारा इनायतव्विस एव्वरे काउंसिलरुंगे मुसारा इनायतक बडु हेदे कुरायरु हम मी कुरंजे हरदेत्तोवे सुवादु फेदे काउंसिलरुं तिबि अददु मुळिय नमेस फुल टाइम को फर्स्ट काउंसिलरुं तिबेन जेहे तो मी उफद्दन सिटिन एलेवंस दे बैक बदल वेज्ज नम एत गुणें हरदु कुड कुरविगिन दाने अदि तरग्गीग नार्य बुर्जहुम जागलि दामरकजी उसूलुन राज्य हिंगुम फेशि दतारक निस्बेव्वा एक्टिविस्टुन्न जाग दिनुमं ඔන්න තළුමෙක්ගේ ගොතුගා ලාමරකසි නිසාම ඔතමකී හිතාමහුරි කමෙකේ එහෙන් කමු මිෆද හස්සාසි මස්සලේග්ගා රයිතුන්නම් හල්ලෙන් හෝද්දු මට්ටකා විහිවන මජලිහුගේ මෙම්බරුන් දෙකවඩන්නවා ගොතේ දෙනගතු මට්ටකා මජලිහුගේ ගවෑදුගේ සතේක අඩ්ඩිහ නුවවන මාද්දාගේ දශුන් මිගරාර අලුන් හුෂෙලින් शुक्रिया इस्तेराइस्ते फुर्सत शुक्रिया इस्ते मेंबर මේ करार බහුස්කරම කන්ෆර්මනි ජුම්ලා හතර ගඩීරු APNC දෙකඩීරා 30 මිනිත් MDP 33 මිනිත් MDA 7 මිනිත් ජුම්හුරි පාර්ටිය ශා MNP 12 මිනිත් වක්ෂ පාර්ටිය ක දෙස්වඩා නුගන්නව කොම්මෙ ඉස්සත මෙම්බර ක හැම් මිනිත් වාෆුල් දෙකියුම දෙඩෝ එන්නේ මා ඉස්සත මෙම්බර උන්න ෆුර්සත් හුලවාද ෆේදු දෙකුණු දායරා ඉස්තෙම්බර ඉබ්‍රාහිම් දීදී शुक्रिया इज्जत रईस मियाद मी होशलगंदी गरार हते अबलिक दिहास दिहे का मी दिमाग फा मसला थका बहे गतो बारतार इज्जत नंबर ए इब्राहिम शुजा ए होशल के अलगोन हम नोन कम्बडवा आदि यहां में थायद पुरा कमेंगे ए बदल तक गेन्नेंगे बेजे मी हारो इज्जत रईस अलु में विस्नालन जे कमे निजामोगे ए बहुरी मसला अनाराहार वगैन दियर में मसले तकर दायमी रंगल हल्ले नाइस के म्यूनी सियासी पार्टी तकुं गेन्न बदल तका आदि एबेफुंगे विस्मा फिकुर एहुरे तफाफीमा मियदु ए अलुमेंगे इज्जत नंबर ए सुजा ए विदाळु गोता अड्डु सिटी बलारो अलु निस्ब वादायरा फस्सास मोसते के मेंबरुं रयतुन दिरोले तनिग फेयरा एक्कोल्ले अलुमें बोडु तनकं हदा मिहारो कुरिगे अकाउंट दरुन्ना एकमको 203 के मिहुंगा आबादी तनिग फर्स्ट काउंसिलर रहुगा सिटी ये तीम मिळनी अलगुन मेंगे बोडो सिंगा आबादी यो सिटी एग महमद काउंसिलर उर्दू के काउंसिलर मीदू के ककु मरदू के काउंसिलर एकमको मी बोडती आबादी था मितने सिटी की एम मी हैं मी मजली हेबस मेंबरु कोम में हार को इतु वहमियती मी ला मरकजी उसूल मी गानु तं हदा गायरो मी गानो सासी उजुद गारो मजलिस वेस्मियती राहु काउंसिल तब बेसे गोता एमे इखुले आस्तेरी कमें होएगा विष्णु में होएगा कोफवा कमें नूं कमुं दिवे राज्येगा आदुग तरगियं हुरसेलिगे मुळनी अलुन वरकुड मिसा दन्नो होना मी काउंसिल on tibbe kurani हम रईतुन जेसो एकद्दु अड्डो सिरी मीगा कुरिगा सरकारो फैसिलिटी तंग होनले यूथ मिनिस्ट्री उफद्दा हुन तंतंग
రైతున జువాన్నట్టక కసరత్ కుళియర్ కుళం అదా ఉర్తందరం మీ ఆర్ ఫీనకం ఫడా కౌన్సిల్ e mi un amille ke waita fast ko kan council fina kan fadavi komme puri ke 500 rupiah mi har 750 rupiah badal ko council ekam council takan आमदनी mi deni sarkar budget deni sarkar den kon kamet kurani rayatu mi hay to mi fi nagagen sarkar kurakam kam bolu galwani youth ministry kurakam nummi puri ha council taku daruga mi haru mi sports arena taka mi tanta mi hunani jibutaka ehma මේ කවුන්සිල් තකුන් රයිතුන ජෙසුන් කුරුන් කොංකමෙත් කුරණි දෙන් අදි අහරු කවුන්සිල් දෙ බජටුන් 40 මිහුන් 50 මිහුන් ක්‍රියාතක දනි පුරියා කවුන්සිල් නුමි තනක අංග කමිටිස් ගාල මේ දවලතුක බජට් නුන්තෝ මිදනි දෙමුනා තිවන්න මිදනි තිවන්න මගේ සිටි එක තරගයට එක මසක එෆ්එස් කම කුරේ කනේ මියාතන කොම් ආම්දනියත්ෝ සිටිය කොන් තරගේ මෂරොත්ෝ ගෙනුනි ගොස්සා ITBF යාය දන්යා මිසාලක අඩ්ඩුක තිබේ විපාරි වෙරින් ගෙතරෙන් බයික එක්ක එක් කවුන්සල් එකක් දෙක කවුන්සල් නුනේ මේරු දෙවිදාන එකම උරිහේ මෙන් දනි කි කුරන්තෝ කවුන්සල් බජටුන් එත මිලියන් රුපියන් හරද කොග්ගන් ගොස්ස ලැප්ටොප් හදියා යබදියා ගණික මියන්නේ මේ කරප්ෂන් නුන්තෝ මේ බෙරේන කොතන බත්තෝ අන්නු ෆෝරා වර්ග ಭಾರತಕ್ಕೆ ದಿನಿ ಮರ ಏತುನ ವಿ ಕೊಂ ಫಾಯ್ದಾ ಆಯ್ತು ಇರ್ಕೊಳ ಕೊಮಿತನ್ ತೆದು ಕೊಮಿಸ್ ಬೇವಳ ಏತುನ ಬಾರು ಕಂತೆನ್ ಜೇಣ ನೀ ಬಾರು ವರೆಗೆ ಹೋತಿ ರೈತ ನೀ ಹಾದು ಗೊತ್ತೋ ಫಸ್ಟ್ ಕ್ಲಾಸ್ ನೋಡ್ತಿ ರೈತ ತಿ ಹಾಲುಗ ಅಳ್ಕೊಂಡು ದಾಯಿರಾಗ ಗೋಚೆ ಎವ್ವೆಸೆಚ್ಚೆ ದೇವೇಕ ನೋವೆ ಬಾಕಿ ಬಯಕ ಫೆನ್ನ ಮಿಹಕ ನುಣಿಯ ರೈಯತುಂ ಬೇಣು ಬಾಗೊತ್ತು ಕೈಕ್ ವಯಸ್ಸು ನುಣಿವೆ ಎ ಹುಣ್ಣ ಕೌನ್ಸಿಲರ್ ಬೇಣು ಬಾಗೊತ್ತು ಕೊಮ್ಮೆ ಕೊಮ್ಮೆ ಕುರನಿ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಮೀ ನಿಜಾಮುಗ ಮಸ್ಸಲೆ ಎಬಹುರಿ මේ ඉස්සතරි රයිතුන්ග මජලියක හුරිහා මෙම්බර්න ඉවඩන්න මේක මස්සල එබොරිකන් රයිතුන්න කියගේ එම් බදල් කරන් හැමිසි අරගොන නොදන්නවන් කතියු කියාට කවුන්සිලර් නුකියාට කවුන්සිලර් කියස් කතියු කියස් මේයර් කියස් රස්කෙවානු කියස් රයිතුන හිදුමන් ලිබේ කොතම් මිරිසා මොන්නන් ජානි මේක එබොරි මස්සල එමෙ මියන් හල්ලු හොදු මට්ටක ඉස්සතරි මෙම්බර් බාර් දායරා ඉස්ස මෙම්බර් අලුම් මේක ඛයාල් හොදන් මේ මජලිසිය මුටේලිතිය ශුක්‍රව දන්නවන් මලික් ෆානකි කවුමි බදල අලුගොන මේ තායද කුරන් शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इस्ते मेंबर हनीमादो दायरा इस्ते मेंबर अब्दुल गफूर मूसा रईस काउंसिल मधुकुरम मी हुशाराफा हुशारम की अळगोंड तायत कुरान का मेनू इस्ते रईस जयितुन टका मी वेत वेदिय फनराहार काउंसिल तक कुरी मसक्कत को नतीजा हेको गळमेन्ना फेन्नगे बोरी इस्ते रईस मसले की काउंसिल को मसले नो मिगवम अन्न सरकार तक मसले इस्ते रईस रईस जुमूरिया का मगाम वडानवा बेपुलुंगे मसले असु मसले की सियासी बेनुमुगा दौलतुगा दौलत नुआवर कंकं कुरन दिमाग को इस्ते मेंबर निजाम है मसले इंग्रज दायरा इस्ते मेंबर इब्राहिम फला मैं शुक्रिया इज्जत रही सालुन हम निजाम मसले में फाहा कोल्ली मी हुशेली गरारा कुंडे काउंसिलरुंगे आदादु मधुपुरा वाह केंगे मजली खियालिंग होदं होती हुशालो एमा मी रायुतुन ओळेगो तबाहपुर दक्वा निजाम मसले को तो बले नुकन हनीमादो दायरा इस्ते मेंबर आफलो करकिन मुतार वेरिकम कुरम बेनवा मी हूं रायुतुंगे वोटुं हुआ मी हूं बैतिबा का बेनवनवा इस्ते रईस मी सिलसिला के फेरुंग इस्ते रईस एकं कुरम मिदनी सुप्रीम कोर्ट होती फुंडालापा मादमा ऑडिट ऑफिस फुंडालान इस्ते रईस एहुरिया का में आलो में कुरमती का फेन्ना मिदनी इस्ते रईस काउंसिलरुं राशेगे निम्मंजे हुरिया का में निम्मम फर्स्ट बेफुलुन तिबुंग गई भय को अजाबवांजे और का में तो इस्ते रईस रक कुडेयस आबादी मदस हम बोडुर रेगे हुरिया मसले तक हम एररुगे सुन्नान वेना नरुदमाया बंदरा हेंगो से हुरिया का में एररुगा सुन्नान अळुगोंड में मेदु हरद बोडवगे वाह दक्कारुगा देहा 26 वन हरा हिसाब काउंसिलरुगे मुसारेक मिदनी 12 रुपया इस्ते रईस मी मितनुगे आदागे ओफी हेगे मोल्दिवक लिबेने मुसारे इस्ते रईस ए हरद बोडवगे मेलनी अळुगोंड मेन्ना ए हरद बोडवगे एवाहागे मिदक्कने अळुगोंड मेन्ना एमेवा मी खंडेलिगे निजाम द फुंडाला बारो अतन्नेगुमट्टक हिंग मुंदा सिलसिला प्रोग्राम इस्ते रईस विकं कुरमुंगा सरकार तंग अळुमेने फेलिजे कोन नतीजा तो नेरमुनी इस्ते रईस बदलु को कंकं बेनुमा गोता तंतनुना फंडियारुला हुरिया कमे को एदीमा आहरुगा निमेर हम वेरिकंदनी गेल्लिगे इस्ते रईस एम अळुगण में मेदु विस्लमी रायितुना बेनुमा हेम्मी हुस कोंगुले जातो कंत तकुरंग इस्ते रईस
මීකිය දෙවන පාර වෙරිකම ගන්න නූනි තාබද වෙරිකමු තිවුමට්ටක රයිතුන්දේ ග්‍රීන් කාඩක නුවාන ඉස්තරයිස් මිත මී ගෞමුග හොරි නිසාම්ත ෆුණාලා බේනුම අගොතක හුකුම් කුරාන මිහුන්ලා කවුන්සේරුම් බාකී කොන් එතන ගතිබුන්ලා මිහුරියාකම කුරියකස් අරුගොන් ඒ කුරා බෑ ගැම්මච්ච කුමිගෞමුග වෙරිකම නෝවේ ඉස්තරයිස් වල්දීපා දිනීම හිසාබුගේ වල්දීපායකි ඒනගෙච්චෙක්කමුග එමිහා දෙකනි දෙන් දවලතු හුරියා ලාරියෙන් හරතුකෝ බේනු නුවාවර සියාසේ මිහුන්නා සරකාරක ඔෆිස්තක මිහුන් නුවකි වෙරිකන් දෙමේ ඔන්නානකම නූන් ඉස්තරයිස් එකන් තජරිබාක අලගොන්ම ස්මෘති බිස්තරයිස් අලගොන්මගේ ලෝමතික තිය හුරියාකම හිඟා මිදනි එමෙම රයිසු ජුම්හුරියා වඩානවා බේෆොලෝ කුරම්වේ කමගේ රයිතුන් හග්ගුගා රයිතුන්ගේ ෆෑදෑ ලාභයට්ටක මසේ කුරම්වේ එකම් මිගවමුගා කුරවෙකුම් දාතන නුෆෙන එව්වෙස් රයිසකු ඉස්තරයිස් ගෞමා නුබද්දලු බොඩැති ප්‍රොජෙක්ටන් හිංගුන් ඒ මෑගනු අසාසකමුගා දෙකි මුලි ගෞම දරාගෙන් දාරුගාවෙස් රයිසක ಹುಣ್ಣನಿ ಹಮಯ ಕುಣುಂ ಇಸ್ರೈಸ್ ಹಮಯ ಹುಣ್ಣನ ಮಿಗೌಮಂ ಎಕಶಿಗೆಂ ಬಾ ಕಂತತ್ತ ಮಿಗೌಮಗ ಕುರ ರೈತುನ ವೌದುವಾನಿ ಇಸ್ರೈಸ್ ಎನೆ ನೂ ಕಂಕ ಹಿಂಗನಿಕೆ ಅಳಗೊಂಡ ಮೆಂ ಗಬುಲ್ ಕೊಕ್ಕೆ ನುವಾನ ದುನಿಯಾಗೆ ಮುಸ್ಸದಿ ಗೌಮತಗ ಕುರ ಕಂಕಂ ಅಳಗೊಂಡ ಮೆನ್ನ ಕುರವೇನ ಕಮಂಗದಿ ಕುರವಿದಾನ ಕಮಕಸ್ ಎ ನಮವೆಸ್ ಅಳಗೊಂಡ ಮೆಂ ದೌಲತುಗ ಆಮ್ದನಿಯ ಮಿ ಗೌಮ ಅನುಬದ್ದಲ್ ಬರಡಿ ಪ್ರೊಜೆಕ್ಟಂ ಗೆನ್ನಂ ವೌದುವೆಗೆಂ ವೆರಿಕಮ ಮಿ ಅನ್ನನಿ ಇಸ್ರೈಸ್ ඒකී නූ අලුවම කුරංජයනකමකි අලුගොන් මෙන්න ලිව්වරි වසීලෙත්තක අලුගොන් මෙන්න කුරවෙන්ගුරි කන්තකො මච්චරියායකො කංකං කුරමුන් ගෙන්න ජන ඉස්තරයිස් වෙරිකමන් අවමකි වක්කං කුරලිබේ තවදනිය නූ ඉස්තරයිස් එන්නම සම හුරියා සරකාරතකුම් වෙරිකමගාම ජහුණු දිමාලකුන් ලූටුවාලා මුලි දවුලේ කොලාලා රජීතුන් ෆාසා ඛියානත්තරුම් හද්දෙන් හුදූදෙන් නැති එමන්දර අවලම ෆෙන්නව මෙදනි කවුන්ටරුගෙන් මියන් පෙරිගෙන් ගොස් MDI හිසාබන් ගති හිසාබන් ගොස් රේසු ජමුරියා හිසාබ මෙගොමක කුරණි වක්කන් ඉස්තරයිස් ඒ මියදුගොස් ඊයගොස් හකීගතක ඉස්තරයිස් මියා දෙතරක බහෙබ්බුනානේ මියකුස්නේ මිකම දෙතරක වාහතක් කන දීනි මියකුස්නේ මේ හුද්දකන්ත තෝ ඉස්තරේ දරවණුක සුවාලකි මේ ගාමුන් වක්කමුන් සලාමෙ වෙගෙන් කොරප්ෂනුන් සලාමෙ වෙගෙන් මේ ගාමුක වෙරිකන් කුර මේ ගාමුක රයිසුනර සරකාරතක ඔය වැනි ඉස්තරයිස් මේ අරානුගන වේවර බොඩු වබායක මේ ගාමුක වෙෆමියති මෙහාර එහෙම කවුන්සිලරු මදුකුරුමකි ඒ හල්ලේ නුන් ඉස්තරයිස් අලගොන මෙන් හුන්නම් වේ ඉඛලාස්තරිකම තෙදුවරිකම වෆාතරිකම ඒ හුරීමා අලගොන මෙන්න හුරියාකම වේ නිමිගෙන් දානේ දවදතුක හරද බොඩු වණි දවදතුක වක්කම් බොඩු වෙගෙන් දාති ඉන්තිහාය වක්කම් දවදතුක අරගෙන මෙති වක්කම කොරප්ෂන ෆසාද මුලි දවුලේ ෆෝයි ඉස්තරයිස් මත बराबर शुक्रिया दे फुर्स्त शुक्रिया इस्ते मेंबर गादर देखनो दायरा इस्ते मेंबर मेकाइल अहमद नसीम शुक्रिया इस्ते रईस मियद हुशलिफा वा गरारो हुशलिफा मेवनी रईतुंगे मजलीहुगे मेंबरुंगे हियालो मिकमुगा हुरिने गोते देखे वडातुगे बेणमुगा कमा मेयति हे नमस इस्ते रईस फाह कोल्लें जेहे एकमकी मिफद गरारे ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹಂ ಹುಷೇಳು ನೀರು ಅವು ಮೆನ್ನ ಫಾಹಗ ವನಿ ಗೌಮುಗೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಗೌಮುಗೆ ವಲಿಯು ಲಾಮುರು ಮಿಕಮುಗ ಆಲ್ರೆಡಿ ಗೊತ್ತೆ ನಿಮ್ಮ ವ್ಯಾಫಿ ಏಕಂ ರೈತುನ ಯೂಲಾನ್ ಕೊರ ವ್ಯಾಫಿ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಮೀಗೆ ಮಾ ಕುರಿಂಗ್ ಮಿ ಗರಾರ್ ಹುಷೇಳು ಮುಗೆ ಮಾ ಕುರಿಂಗ್ PNC ಗೆ ಮೆ ಮತಿ ವೆರಿಯಾ ಗೌಮುಗೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಮಿವನಿ ಮಿಕಮ ಮೆದು ಗೊತ್ತೆ ನಿಮ್ಮವ ಏಕಂ ರೈಸು ರೈತುನ ಹಾಮ ಕೊರ ವಾಫಾ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಮೀ ಖುದ್ಮುಹತಾರ್ ವೆರಿಂಗ್ ಅಮಲ್ ಕುರವ್ವಾ ಗೊಯ್ ಕುರಿಂಗ್ ಗೊಯ್ ನಿಮ್ಮವಾನೆ ಅದು ಏಗೆ ಫಹುಂ ಗೆಂಗುಳುವ್ವಾ ಪಪೆಟುನ್ ಲವ್ವಾ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹಕಿ ಮಿಹಾರು ಎಮನಿಕ್ ಫಾನುಗೆ ಪಪೆಟ್ ಹೌಸ್ ಮಿ ಪಪೆಟ್ ಹೌಸ್ ಲವ್ವಾ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಮಿಹಾರು ಅಣಿಕ್ಕಾವೆಸ್ ಮಿಯುಳುವ್ವನಿ ಎಮನಿಕ್ ಫಾನುಗೆ ಮಿ ವಿಷನ್ ಎಮನಿಕ್ ಫಾನುಗೆ ಮಿ ಹುದುಮುಹುತಾರು ವೆರಿಕಂ ಎಮನಿಕ್ ಫಾನುಗೆ ಮಿ ಆಟೋಕ್ರೆಟಿಕ್ ಹಿಯಾಲ್ತ ಮಿತನುಂ ಎಂಡೋಸ್ ಕುರಂಗ್ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಮೀಕಿಯೆ ಅಳುಗೊಂಡ್ ಮೆನ್ನ ಬಲಾಗನೆ ವೇನೆ ಕಮೆನ್ ನು ಮೀಕಿಯೆ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಮೆಂಬರುಂಗೆ ಹಿಯಾಲ್ ಹೋದುಮ್ಗೆ ನಿಯತುಗಾವೆ ಸುಶಳಿಫಾಗೆ ಗರಾರೆನ್ನು ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಮಿ ಮಾಕುರಿಂಗ್ ಗೋಯ್ ನಿಮಿ ಕಂಡಳಿಫಾವೈ ಗೊತ್ತ ಏಕಂ ಕುರುಮಟ್ಟಕ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಂ ಮಗು ಕೊಶಾದೆ ಗರಾರೆ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಲಾ ಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮಕಿ ತಿಮಂ ಮನಿಕ್ ಫಾನ್ ಗಬೂಲ್ ಕುರವ್ವಾ ನಿಜಾಮೆ ನೂನೆ ಮಿ ರೈಸ್ ಯಾಮಿನ್ ಅಬ್ದುಲ್ ಗಯ್ಯೂಮ್ ದೇಹಾಸ್ ಅಶಾರವನ ಹರುಗೆ ರಿಯಾಸಿ ಇಂತಿಹಾಬುಕ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಬಹುಸ್ಕಾ ವಿದಾಳುವೆ ವಾಕ್ಫುಳೆ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಹಾಮ ಎದುವಹು ಎ ಬಹುಸ್ಗಾ ಎಮನಿಕ್ ಫಾಂಡ್ ಮಿಹೆಂ ವಿದಾಳು ಇರು ಎಮನಿಕ್ ಫಾಂಡ್ಗೆ ವಾಹಕ ಫುಳು ತಕ್ಕ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಅಜ್ಜಸ್ಸವನ್ ತಿಬ್ಬೆವಿ ಬೇಫುಳುಂ ಅಣೆಕ್ಕಾವೆಸ್ ಮಿಯದು ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮು ಇಸ್ಲಾಹುಡುವೆಗೆಂ ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮುಗಾ ಹುರಿ ಲೋವಳುತ ನುಬೆದ್ದಿಗೆಂ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಮಾವರಕುಂ ಉಳುವ್ವಿ ಮಾ ರೈತುಂ ಎಕಮೆ ಬಲೆ ನುಗಣ್ಣಾಣೆ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮಕಿ PNC ಗೆ ಫಿಕುರು ಗಬೂಲ್ ಕುರಾ ನಿಜಾಮೆ ನು
ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮ್ ಗಬೂಲ್ ನುಕುರಾ ಮಿಂವರ್ ಒಳಗೊಮ್ಮೆನ್ನ ಮಿಹಾಮವನಿ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಲೈವ್ ಟಿವಿಗ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಯಕು ತಿಮಮ್ಮನಿಕ್ ಫಾನು ಗಬೂಲ್ ಕುರವ್ವಾ ಕಮೆ ನೂನೆ ಮಿ ವಿದಾಳು ವೀರುಗ ಅಜ್ಜಸ್ಸವನ್ ತಿಬೆ ಬೇಫುಳು ಮಿಯದು ಅಣೆಕ್ಕಾವೆಸ್ ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮ್ಗೆ ವಾಹಕ ದೆಕ್ಕೆ ಮ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಮಿಯ ದೆಕೊಳೆನ್ ನುಜೆಹೆ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಕೌನ್ಸಿಲರುಂಗೆ ಮುಸಾರ ಬೊಡುವಗೆನ್ ಕೌನ್ಸಿಲರುಂಗೆ ಅದದು ಗಿನವೆಗೆನ್ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಮಾ ಬಡು ಕಂಬಡು ಮಕ ರೈತುನ ವಾಕಮ ಮಿ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗ ವಾಹಕ ದೆಕೆವೇರು ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಫಾ ಕೊಲ್ಲಂಗೆ ಬಜೆಹೆ ಮಿದಿಯ ಆಹಾರ ವುರೆ ಮಿಯಾಹಾರುಗೆ ಪೇರೋಲ್ ದೌಲತುಗೆ ಪೇರೋಲ್ 4 ಮಿಲಿಯನ್ ವುರೆ ಮಿಹಾರು ಬೊಡು ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಕೊಬಾತೋ ಹರದು ಕುಡಕುರು ಕೊಬಾತೋ ಸಿಯಾಸಿ ಮಗಾಮ್ತಕಂ ಅಯ್ಯನ್ ಕುರಿ ಮೀಹುಂಗೆ ಅದದು ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಹಮ ತಕುರಾರುಕೊ ಮೀಡಿಯಾ ಯಾ ಬದ್ದಲ್ ಕುರವಾ ಕೊಮ್ಮೆ ಫಾರಕು ಮಿ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹ ಮೀ ಗೌಮ ಅಡ್ರೆಸ್ ಕುರವ ವಡಾನವಾ ಕೊಮ್ಮೆ ಫಾರಕು ಎಬ ವಿದಾಳು ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಹಾಮ ಕುರವಾಣಮೆ ಕೊಬಾತೋ ಎ ಹಾಮ ಕುರವು ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಮಿಫದ ಬೊಡು ಬದಲೆ ಗಾನ್ ನಸಾಸಿಯಶ ಗಾನೂನ್ ತಕ ಗೆನ್ನೈರು ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮ್ ಎಕ್ಕೊಂ ಹೆಂ ಫುಂಡಾಲಾಯರು ಅಲ್ಗೊನ್ ಮೆ ಬಲಾಲಂ ಎಬ ಜೆಹೆ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಯಕು ಮಿತಾ ರಿಯಾಸಿ ಬಯಾಂಗ್ ಇವ್ವ ಮುಂ ಮೀಗೆ ಫಹುಂ ಸಿಯಾಸಿ ಮಗಾಮ್ತಕ ತಿಮಮ್ಮನಿಕ್ ಫಾನು ಮೀಹುಂ ಅಯ್ಯನ್ ನುಕುರಾನೆ ಕಮ ತಕುರಾರು ಕೊ ವಿದಾಳು ಫಹುಂ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಕಿತ ಮೀಹುಂ ಅಯ್ಯನ್ ಕೊಫಿತೋ ಕಿತ ಮೀಹುಂಗೆ ಮುಸಾರತೋ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ದೌಲತುಗೆ ಹರದು ನುಹಿಫೆಟ್ಟೆ ಹಿಸಾಬ ಮಿದನಿ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಕೊಬಾತೋ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ಜಿಮ್ಮಾ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಅದಿವೆಸ್ ಅಳ್ಗೊಂಡ್ ಮೆನ್ನ ಮಿಯೊಳೆನಿ ಇಂತಿಹಾಬ್ ಕುರೆ ಫಾತಿಬೆ ರೈಯಿತುನ್ ಸೀದಾ ಇಂತಿಹಾಬ್ ಕುರ ಮಗಾಮ್ತಹುಗ ಬಯಕು ತಿಬೀತಿವೆ ಎ ಮಾಬಡು ಕಂಬಡು ಮಕ ವೆಗೆನ್ ಅಳ್ಗೊಂಡ್ ಮೆನ್ನ ಮಿಯೊಳೆನಿ ಎ ನಮಸ್ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಡೆಪ್ಯೂಟಿ ಮಿನಿಸ್ಟರುಗೆ ಮಗಾಮುಗ ತಿಬ್ಬವಾಗೆನ್ ಸಾಳಿ ಸಾಹುನ್ ತಿರಿ ಸಾಹುನ್ ಮುಸಾರ್ ನಗಮು ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ದಿವೆಹಿ ದೌಲತ ಬೊಡೆತಿ ಗೆಲ್ಲುಂದಿ ಮೀಹೊಂ ಅಣೆಕ್ಕಾವೆಸ್ ಗೆಂಗೊಸ್ ಎಕೇಕಿ ಕುಂಫುಣಿತಹುಗೆ ಇಸ್ ಮಗಾಮ್ತಹುಗ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಅಣೆಕ್ಕಾವೆಸ್ ಸಾಳಿ ಸಾಹುನ್ ಫನ್ಸಾ ಸಾಹುನ್ ಮುಸಾರ ದೀಫಾಯ್ ತಿಬ್ಬೆವಿ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಕೊಬಾತೋ ದೌಲತುಗೆ ಹರದು ಕೊಬಾತೋ ಮಿ ವಿಷ್ಣು ಕೊಬಾತೋ ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮ್ ಕುರಿಯರುವಂ ಮಿಹಾ ಬೊಡ ದೌಲತುಗೆ ಹರದು ಕುಡ ಮಿ ವಿಷ್ಣು ಎಂಗುಳುವ ಬೇಫುಳುಂಗೆ ವಿಷ್ಣು ಕೊಬಾತೋ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಎ ವಿಷ್ಣು ಮೆನ್ನೆ ಮಿಯದು ಅಣೆಕ್ಕಾವೆ ಸಲ್ಗೊಮ್ಮೆ ಮಿ ರುಜುವವನಿ ಖತೀಬುಂಗೆ ನಿಜಾಮಂಗ್ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮ್ ಎಕ್ಕೊ ಫುಡಾಲಾನೆ ಮೀಕಿಯ ಗರಾರೆ ವಿಷ್ಣು ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಮೀಕಿಯ ರೈತುಂಗೆ ಹಿಯಾಲು ಹೋದಂ ರೈತುಂಗೆ ಮಂದೂಬುಗೆ ಹಿಯಾಲು ಹೋದಂ ಹುಷಳುವಿ ಗರಾರೆ ವಿಷ್ಣು ಮಿ ರೈಸ್ ಮುಯಿಜುಗೆ ನಿಮ್ಮೆವುಂ ಮಿತನು ಎಂಡೋಸ್ ಕುರಂ ಮಿತನು ಸಿಕ್ಕ ಜಹಾಂ ಫಣುವಾ ಫಾಯ್ ರಬ್ಬರ್ ಸ್ಟ್ಯಾಂಪ್ ಡಾಕ್ಯುಮೆಂಟೆ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ शुक्रिया इस्ते मेंबर वेल्दी दायरा इस्ते मेंबर मोहम्मद अब्बास शुक्रिया इज्जत रईस गानू नंबर 7/2000 दिहे दिहे राज्य गिदारी दायरात लामरकजी उसूल हिंगुम गानून फणरहर फुरुनीರು ಎಗಾಣುನ ಗಣೇಫಾ ಇಸ್ಲಾವತಕ ಎ ನಿಜಾಮ್ ಹಿಂಗುಮ ದಿಮಾಯಫಾವ ದತ್ತಕ ಗೊಂಜೋಂತೋಗ ಮಚ್ಚ ವಿಹಣ ರೈತುಂಗ ಮಜ್ಲಿಹುಗ ಮೆಂಬರ್ ದೆಕೋಡ ಅನ್ನು ಗೊತ್ತೈ ಜನಗತು ಮಟ್ಟಕ ಬಾರಹು ದಾಯರಾಗ ಇಜ್ಜತ್ತರ ಮೆಂಬರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಸುಜಾ ಹುಷಾಳು ವಾಫಾವ ಮಿ ಗರಾರ ಅಳಗೊಂಡುಗೆ ಫುರಿಹಮ ತಾಯ್ದು ವಾಕ ದಂಡವ ಅದು ಮಿಫದ ಗರಾರ ಮಿ ಇಜ್ಜತ್ತರ ಮಜ್ಲಿಯ ಹುಷಾಳು ವೀತಿ ಎಮಣಿಕ್ ಫಾಣ ಇಖ್ಲಾಸ್ ತರಿ ಕಮಾಯ ಶುಕುರು ದಂಡವ ಇಜ್ಜತ್ತರ ರೈಸ್ ಇಜ್ಜತ್ತರ ರೈಸ್ ಲಾಮರುಕಜಿ ಗಾಣುನಕಿ ಲಾಮರುಕಜಿ ನಿಜಾಮುಂ ಇದಾರಿ ದಾಯರಾ ತಂ ಹಿಗುಮಕಿ ಹಗೀಗತುಗೆಸ್ ಗೌಮ ರೈಯಿತುಣ್ಣ ಎಮ್ಮೆ ಮಂಫಾ ಕುರಾನೆ ಗೊಯ್ ಅದಿ ರಾಜ್ಯ ತೆರೆಗ ತಿಬಿ ರೈಯಿತುಣ್ಣ ಎತಂ ಹಿದುಮೆತ್ತಕು ಮಹರೂಮ ತಿಬಿ ರೈಯಿತುಣ್ಣ ವೆಸ್ ಎ ಕಾನೂನು ರಂಗಳ ತಂಫೀಜ್ ಕುರವಿ ಎ ಕಾನೂನು ರಂಗಳ ಅಮಲ್ ಕುರವಿ ಕಂತತ ಕುರವೆ ನಮ ರಾಡ್ರಹುಗೆ ತರಗ್ಗಿಯ ರಾಡ್ರಹುಗೆ ರೈಯಿತುಣ್ಣ ಏಗೆ ನಫಾ ವೆರಿಕನ್ ಲಿಬಿಗೆನ್ ದಾಣಕ ಯಗಿಂಗ್ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಎ ನಮವೆಸ್ ನವಾರವಣ ರೈಯಿತುಂಗ ಮಜ್ಲಿಹು ದೇರಾಜ್ಯ ಇದಾರಿ ದಾಯರಾತ ಲಾಮರ್ಕಜಿ ಉಸೂಲು ಹಿಂಗುಂಗ ಗಾಣೂನ ಗೆಣವನು ಅದಲಕಿ ಕಂಡ ಎಳಿಗೆ ದೇರಾಜ್ಯ ಇಕ್ಸೋದದ್ದಿಂ ಬರಬಡು ಅಣಿಯಾಯ ಅಳವಣ ಮಿಹೆಂ ಮಿದಣ್ಣವಿ ಮೀಗೆ ಕುರಿನ್ ಥಿಂಗ್ ಕೌನ್ಸಿಲರು ಇನ್ ತಮ್ ಫಸ್ಟ್ ಕೌನ್ಸಿಲರ್ನ ಬದಲುಕೋ ಎಗೆಣವನು ಬದಲ ಅಳಗಣ ತಾಯ್ದು ನುಕುರಾವಾಕ ದಣ್ಣವ ಮಿಹಾರ್ ಸಳಗಣ ತಾಯ್ದು ಕುರಣಿ ತಿಂಗಾಸ್ ಆಬಾದಿವ್ವರ ದಂಗ್ ಎಕ್ಕೋ ತಿಮ್ಮಿಹುಣ ಬದಲುಕೋಲ್ಲ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತೋಗ ಹ್ಯಾಮ್ ಮೆಂಬರು ನೋ ಮೆಂಬರು ತಿಬೇಕ ನುಜೆ ಫಸ್ಟ್ ಕೌನ್ಸಿಲರ್ನ ಬದಲುಕೋಲ್ಲಂಗೆ ಇಜ್ಜತ್ತೆ ರೈಸ್ ಅದೇ ರಾಜ್ಯ ತೆರೆಗ ರತ್ತ ನುವತ ಮೀ ರಡ್ಡಹುಗೆ ತರಗ್ಗಿ ಕುರಿಯ ನುದನಿ ಕೌನ್ಸಿಲರುಂಗ ಮಸ್ಸಲೆ ಒಯಗೆನೆ ನು ಇಜ್ಜತ್ತೆ ರೈಸ್ ರಡ್ಡ ತರಗ್ಗಿ ನುವನಿ ಏರೆಗೊಂಡ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಇಹುದಾಸ್ತರಿಕಂ ಒನ್ನೆಮ್ಮಿಂವರೆಗೆ ಮಚ್ಚ ಬಿಣಾಕೋ ಗೌಮ ಲಿಬೆ ಆಮ್ದನಿಯ ನುಬೆಲಿ ಗೌಮ್ಗೆ ರಿಕರೆಂಟ್ ಹರದ ನುಬೆಲಿ ರೈಸುಲ್ ಜುಮೂರಿಯಾ ಕಮ ವಡಾಗಣ್ಣವ ಬೇಫುಳಕು ರಿಯಾಸಿ ಇಂತಿಯಾಬಾ ದಿಮಾಕು ಕೊಮ್ಮೆ ರರಕ ಗೊಸ್ ಹೆಸ್ಕಿಯಾವ ಬಾಸ್ಕೆಟಂಗ್ ಆಳನಿ ತರಗ್ಗಿಗೆ ವಾಹಕ ಅದಿ ರೈಸುಲ್ ಜುಮೂರಿಯಾ ಕಮ ವಡಾಗಣ್ಣವ ಫಹುವೆಸ್ ಇಂತಿಯಾಬ್ ತಕ ದಿಮಾಕು ರೈಯಿತು ಹಲ್ಲಂಗ್ ರೈಯಿತುನ್ನ ನನಾಹುವ ಫೆನ್ ದಕ್ಕಂ ತರಗ್ಗಿಗೆ ಮಸ್ರೂತ ಬಾಸ್ಕೆಟ ಲವ್ವಣಿ
इज्जत रईस मी दिवे राज्य रत्त तरग्गी नुवगे उळे मसल इज्जत रईस अळगोण मेंगे मी गाणून असासिय फणरहारुवेಗೆನ್ ದಾಯರು ನೂನಿ ಮಿ ಲಾಮರುಕಸಿ ಗಾಣೂನ ಫಣರಹಾರುವೆಗೆನ್ ದಾಯರುಗ ಮಿ ಅದುವೆ ಸ್ಟ್ರಡ್ಡರುಗ ಇಮಾರತ್ತೌಗ ಬೇರುಂಗ ಫೆನ್ನನಿ ಕುಲೈನ್ ನೂಳೆ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಫೆಹಿಜಹಾಫಾ ರಡ್ಡರುಗ ಅಳಗಣುಗ ನಿಸ್ಬವ್ವ ದಾಯಿರ ವೆಲ್ದು ದಾಯಿರಾಗ ತಿಂಡರುಗ ಕೌನ್ಸಿಲರ್ ತರಗ್ಗಿಯಟ್ಟಕ ರೇಯ ದುವಾದೆ ಮಮಸಕ್ಕೆ ಕುರೆ ಸರುಕಾರುಗ ಹುರಿ ಹುರಿಯ ಮೊಸ್ಸಾತಕ ಹುಟ್ಟಾಣುದ ಸಿಟಿಯ ಫಣುವ ಎಬೆ ಫಣುಗ ಫಣುವ ಕೊಮ್ಮೆ ಸಿಟಿಯ ಅಳಗಣು ಫೋಣುಗ ಬಹುರಿ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ गिनफार सिटी तक जवाब नु देवा मिनिस्ट्री तक एम मिळणी की मी गाणून मस्तलियक वेगेन नु रडरुगे काउंसिल तक रडरुगे काउंसिल तक सरकारुगे मोस्सा तक एम्बरंगळ कमेनु हिता मस्तले मी एम्म बडु मस्तलियकी अलगोडस कबूल कुरन तिंगाव मतिया तिंगाव दंग आबादी तौगा दूणी बागणगे फर्स्ट काउंसिल तिबेक नुजे सते गड्डिया दुईसत्तमी तिबेरहुग फर्स्ट काउंसिल तिबेक नुजे දෙම්ම බයින් ඉජ්ජත්තර මෙම්බරු ෆාහ කුරවි ගොත ෆෙනා නර්දමාය කරන්ටුක හිදුමතකි කවුන්සිලරුන් දේ හිදුමත නුන් එයි කි ඉජ්ජත්තර රයිස් ඒකම කණ්ඩායලි ෆුරි මොස්සාතකුන් දේ හිදුමේ කොම්මරහෙගස් කරන්ටුක හිදුම මිදෙනි ෆෙනා කණුවත ස්ටෙල් කොයි ෆෙනා නර්දමා බලහට්ටනි ෆෙනා කණුවත ස්ටෙල් කොයි එනම ගබූල් කුරංජේ හගීගතකි අලගොණුමේ කොම්මෙ හරකු රඩරහුගේ කවුන්සිල් තක මිදේ බජටකුන්නේ රඩරහුගේ स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तका फुटसेल दांडू तका बड़ती फुटबॉल दांडू तका बंदारा फेना नर्दमाया मिकंकन नुकुरेवेणी मिकंकन कुरेवेणी कोम्मे बायकु काउंसिलर कमुग तिब्बस अददुई कितेम्मे मधु अददे कितेम्मे गिना अददे हुरी कमुग वियस सरकार तकुं इहुदास तेरिवेगे सरकार तकुं तरग्गीगे मस्रू तक जागदीगे दायरागे तीन रंग हेरी इज्जत रईस तरग्गीगे एव्वेस मस्रू एन्नु हिंगा इदे तेरे लकुडिया टीना दगड़ होलिया गेंगोस पुरीवरकुं हेरी वरा फेंसु जहाफा नेंगेच्चे नेति कोम्मे रठेग्गवतिबि दौलतु मुसारदिफा हद्दिया अहरकुं तिरीहुं फणरागेवतिबि एम्मे मुसारनगागे कालागे तिबि हमजिगे सामानु नतिगे इज्जत्तरे राइस मी काउंसिल ग मसले नु मी लामर कसी गाणुन ग मसले नु इज्जत्तरे राइस हगीगे वाहक बिदलनवनि इज्जत्तरे राइस रर्र तरग्गी कुरणी की काउंसिलरुं माबडु कंतत्तके कोग्गने नु मियदु रर्रहुग कुलिवर मुबारक गुरुवा मुबारक आदि एहने इज्तिमायगिन कुलिवर तंगे कुळेनी मी काउंसिलरुं गे बोडति बावेरिवुं तक आदि काउंसिलरुं इस्नगागे ररु एरशेग्ग हिमेने हुरिया मोस्सात वरबड गुळिगे एमा मी गाणूनु हेदिफोती रंगळ गाणूनु गुरी बाय कंकं इस्ता कुरम मिजेनी इज्जत राइस කොම් අලගොන අබදුස් තන්න උන්දා වාහකේ කිතෙම් රංගලක් ගානුන හෙදිකමුග වියස් ඒ ගානුන අමල් නුකුරා හිඳකු නුවත ඒ ගානුන තම්ෆීස් නුවා හිඳකු ඒගේ ෆොනිමීර කොන් දිවේ රයිතුර කන කවුන්සිලරු නුවත සීතෝගේ තිබ හැක් කවුන්සිලරුන්ග බදලුග එයදොද මදුකොග්ගෙන් රෆ්ෆුරුගේ තරග්ගී කුරවේකම දායිරාගේ කොම් අලගොන මේ කොම් ඉස්සතරි මෙම්බරගේ කොම් දායිරාගේ කොම් රයිතකු මියදු බේණු මණි එබ්බය කණෙබ්බයකන් එප්පාටින් අනෙප්පාටිය බහුගමදාත දෙමුන් හංගුරාමත කුරණි මියදු අලගොන තිබි අදදුම් මිහාර වහට්ට මිනුනි මදුකුරම් වී ඉස්සත රයිස් प्रोजेक्ट तो नुहिंगा तंतरे तो मोजिफुन नगाफ तिबिकम गवियसे प्रोजेक्ट तके नुहिंगाने सब कवनी एकम ग फन्नी मोजिफुन नगे नरकुने सिविल इंजीनियर ड्राइंग दन सुपरवाइजर ने मेसन टेक्नीशियन ने इलेक्ट्रीशियन ने कार्पेंटर ने हुस लेबर उंतिबि इज्जत राइस किन प्रोजेक्ट तंग हिंगनी किन हतरबुरी फसपुरी इमारत तंग हिंगनी किन हॉस्पिटल तंगळनी किन स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स तंगळनी मिदक्कनि रंगळवाहक इज्जत राइस मी गौमुग हग्गुग दक्का रंगळवाहक इज्जत राइस फायतु वेदिय वेरिकमु फेनिගෙන් දියයි හුස් රයිතුන අවාමෙන්දුරු දෙක්කිතන්තන් අදි මි වෙරිකමක අලගොණක නුෆෙනේ රාජතරේ රෆ්ෆුර්ග තරක් ගියෙන් ඉज्जत राइस රෝදාගේ කුරින් අලගොණ මෙන් අවසරවාය අපසොය කොෆින් ප්‍රොජෙක්ට් තකෙග්ගා කවුන්සිලරුන් ත රඩරුගේ කවුන්සිලරුන් තිබි වර උෆලු එකම මියයි ෆනර්දු දායිරා रईस अळगोणु तिंडरुगे दायरागे मेले तिंडरुगे हुरिहा गेबीसी तक काल गोतक मिफारू देवुनु रडरुगे रय्यतुन तिबि गोन अळगोण वर गातुन बेलुनु रय्यतुन तिबि वर निकमेति हालुगे इज्जत राइस
මියදු මියොති එන් හෆ්තා වන්දෙන් මිදා ගද හුළඟු විස්සාරෑග කවුන්සියරුන්ග මස්සලේ නුඟයි මි ගානුනුග මස්සලේ නුඟයි යෝති නූුණු ෆොද්දුර ඉතුන් රහුබන්දු එපා මුලි මාලයෙන් අවතු උතුරුග ෆතුරුවරිකමුගෙන්ම වරුගදෙන් හබු යෝති රහුබන්දු එපා රහ ලෆාන බයකු රහුම් බේරුවාන ගොතෙන්නේ දුක්තර දක්කන්දාන ගොතෙන්නේ විවාහක දක්කාතක් හිතන් අහර්තෝ මිවනි ඉස්සෙත්ත රයිස් මේ ඉස්සෙත්තරි මජ්ලිහුග මිගොතන් අලුගොඩු විවාහ දක්කාතක් හිත දෝස්තෝ මිවනි වසීරු හාසිරු නුකුරේතෝ ඒ ලාමරුකසි ගානුනුග මස්සල්තෝ ඒ රහු කවුන්සියරුන්ග මස්සල්තෝ බන්දරෙන් නැති ෆොද්දුග ඉස්සෙත්ත රයිස් මිදක්කනි හගීගි විවාහක ඉස්සෙත්ත රයිස් එම අලුගොඩු මෙන් මියදු මිතනුග සියාසී ජසුබාතුග ජෙහිගෙන් එක කොණිකක හලේ ලවා එක කොණිකක ඔග්ගා ඔකුම වරේ රයිතුන්ග හග්ගුග එදායිරාගේ රයිතුන් තිබි ගොතා එදායිරාගේ තරග්ගී හිඟා ගොතා එදායිරාගේ රයිතුන්ගේ හුසාස්තක එදායිරායක බේනුවාන වසීලෙත්තග වාකමිය දක්කංග බජෙ ඉස්සෙත්ත රයිස් වෙරිකම අන්න කොම්මෙ බේෆොලකන් හද්දන්නේ මිවර සනා කියා ඒ වෙරිමීහාය ඔළවා දාක නුජේ ඉස්සෙත්ත රයිස් මියදුස් මිදන්නවනේ අලුගොඩයි කි මිසරුකාර ජෙස්සුන් කුරා කන්නු අලුගොඩුග ෆරාතුන් රයිතුන්ගේ ලාභය මම්ෆය දෙවෙන් හුරි කොම්මෙ හිතරකම රයිසුල් ජුම්හූරියා දෙන එකම තරග්ගීග වාහක නුහුට්ටාන අලුගොඩු තරග්ගීග වාහක නුහුට්ටාන තරග්ගීග වාහක සීඩ නුකුරාන අලුගොඩ ගෙබ එංගේ මි කොම්මෙ ගානුන අලුගොඩු මේ ඉස්සතර මජ්ලිස් හෙදිකම ගවියස් රයිසුල් ජුම්හූරියා නුබා නසීහත් ඔළවාදා බයක තිවිකම් මිගවමුගා ඒ කොම්මෙ රයිස කොන්නේ කම ගවියස් මේ ඉස්සතර රයිස් විලිමාලේ දායරාගේ ඉස්සතර මෙම්බර් මොහම්මද් ඉස්මාලු දෙම්ම විදාලු ෆොද්දු රයිතු ෆොද්දුම් බාදානම නුබේදේන වෙලිදුවා ලොහියා රයිතුන් ගොසල්ගොනම ෆොද්දු රයිතුන් ෆොද්දුග බාතිබ්බාන ඉස්සත රයිස් මර සාෆ් කොම් බිදල්නවනි තනේ තරග්ගී නූමකි තනේ තරග්ගී නුව අවාහක දෙක්කුමකි එතලකු රයිතුන් බාලෙන් ජෙහ කමෙන්නු වෙලිදු හොස්පිටල් නේලේ වාහක දෙක්කීම වෙලිදු රයිතු නුජහෙන වෙලිදුම් බාලෙන් ගෝවාක ඉස්සත රයිස් ලොහිගේ නරුදමා නුනිමුනි වාහක දෙක්කීමක නුජහෙන ලොහි රයිතුන් බාදාන මේ ගෝවාක නුගොවේන ඉස්සත රයිස් අලුගොඩු අධිවස් තන්නවාදානි හතෙන් ඔබ්ලික් දෙහාස් දිහේ දිවරාජ්‍ය ගිදාරි දායිරා ලාමරුකසි උසූලු හිංගුමගේ ගානුන මෙදු අලුගොඩු මීස්සෙත්තරි මජ්ලිහුන් දෙකේ ගොයි උෂේ දෙකේ ගොතේ බෙලමට්ටක බාරහු දායිරාගේ ඉස්සෙත්තරි මෙම්බරු ඉබ්‍රාහිම් සුජාව හුෂාලෝවාහ ගරාරක් අලුගොඩු තකුරාරකෝ අම මර්හබා දන්නවන් මියදු අලුගොඩ තරග්ගීග වාහක දක්කම් මි අඟ හුළුවාල මි ෆුර්සතු මිහා ගිනේරු මි ලිබුනි එමලක් ෆාන මි ගරාර මි ඉස්සෙත්තර මල්ලිය හුෂේලි මි ඉස්සෙත්තර රයිස් එහෙම දන්නවාද මි බේනුම් වණි රඩරුගේ තරග්ගී නුව හුරි රඩර කුරියන් නුදනි එක්ගොතකම් වෙස් කවුන්සිලරුගේ මස්සලියකු නූනේ කවුන්සිල් තක අදද ගෙන්න බදලා ඒ සරුකාර නූනි දෞලතන් එම්ම රංගලුගු එක්කම වානම අලුගොඩු එය තායිදු කුරාන ඉස්සෙත්තර රයිස් අලුගොඩු අනෙක්කා මි ගානුන තායිදු කුරා එම්ම බොඩු සෞබකී මීගේ කුරි මි ගරාරන් එම්ම බොඩු ගනු තායිදු කුරා සෞබකී කුරීග කොම්මෙ තොලෙග වෙරිකම් කුරා රක්කියාවම වරුගද රහෙන් ඔන්නනි එම අලුගොඩු ගබූල නුකුරන් එව්වස තොලෙග වෙරිකම් කුරා රහෙන් මිහාර ඔන්න වානකම මෙයා නෝන්නානේ වෙරිකම් කුරා රහෙන් අලුගොඩු ගබූල් කුරා ගොතක කොම්මෙ රරකී වකි රෂේ කොම්මෙ රරකී වකි රෂේ එරහුන් අන්න මීහාය සොලවා ෆුරුදුන්දනි දුන් අරවා එකංකම් කුරා සගාෆෙන් නියුමි නිමිජ්ජ සෙතරයිස් එම තේ අලුගොඩු ගබූල් කුරා ගොයි मैं अतोल काउंसिल गबूल कुरा तो रईस जुमूरिया से गबूल कुरा गबूल कुरानी अतोल काउंसिल ओन्ना कर नुजे ए रहकुं ए रहे मसला सरकार को कम मोसा का रिपोर्ट करवे गो तगोतीमा मिका मिनिमुनि इज्जत रईस एमा अळगोडु देके गो वार रंगळ बुणदेविज्ज कम अळगोडु ही कुरानी इज्जत रईस एमा अधिवेश अळगोडु धन्यवादानी मियदु वरं अदब इहतरामा एक्को राज्य इज्जत रईस जुमूरिया इज्जत रईसुल जुमहूरिया एग्गोतकम वेस कुंफुनितोग एमडी मिदक्का दोग वाहकत गबूल कुरव्याग मणिक्फा नुहनवारे लोहीग तरग्गीगे एव्वेस मස්සුවේ සෙනකයක නුගෙන්දේ ෆොද්දුගේ තරග්ගීගේ එව්වෙස් කමෙන් MTCC යකු නුකුරේ වෙලිදුගේ තරග්ගීගේ එව්වෙස් කමෙන් RDC යකු නුකුරේ ඉज्जत रईस එකම कुंफुनितोग एमडी කොම්මෙ දුහාකෙ බ ස්ටේටස් එක ජහ කොම්මෙ දුහාකෙ බ ස්ටේටස් එක ජහ හිලියා හිලවෙයි ජා දොඤ්ඤලාෆා ඒ දොගේ रईसुल जुमूरिया अवामें दूर दक्कनी इज्जत रईस ए अळगोनु बेणमन्नु दौलत गेल्लुवाक अळगोनु बेणमन्नु अळगोनु रईसुल जुमूरिया या कंक गोळुं
Arafa nengi eggoto ke sunnaka. Devi fursata var hudastri kamak skurdano arabur skuria jete rais. شكرا استاذ ممبر تنادو اترو دائرة استاذ ممبر سعد الله علمي शुक्रिया इज्जत रईस गाँव नंबर 7 पब्लिक दिहास दिहे दिवे राज्य की इदारी दायरा था लामरकजी उसूलो हिंगुम गानूना मियद मिहुशलेफा गरारं अलवर तायद कुरा इज्जत रईस फनर आहर दो तेरेगा फनर इस्लाह में गानूना गिरामा मी अरुण गबूल करेंगे बोल जोक का बिजका सौबे नतियन्नु अळुगण मौलुमा लिफे गतुम विद्याम मी गानून वजूद बीवस यह रंगोल मकसद तक अगेन्नु एरो उम्मेश्वरगे जस्सुन तके कुरुमुगे बेनुमुगा ए गानूगे कंतत कुरियं एरो गेंदे फोरिकम अळुगण मौलुमा लिफावती हकीकत की दिवे राज्य लामर कुदे उसूल बेनुवे एहनमस मिहार में गतका नुंग राज्य लामरकजी उसूल बेनुवनी की कोम्म रहेगा हते नोता फर्स्ट काउंसिल उन तिबेगें पुराण मसक्कते इतागो इत्तो नेत्तोस बलंजे है मिका मेगोता कुरुमो कुरिंग असलो हगे गतका कुरीगा गीना काउंसिल उन सोयकोफा नोनिया फिंगर जहाफा दानी किया दें नुए फेने दें विंगा आउट कुरंग अन्निया अन्नंबी मिका हालो गतका कंतत्तंगोती उरिहा मसक्कते कहा गोतका काउंसिल का कुरमंदानी सिविल सर्विस के मुवज्जफों काउंसिलर मितबेनी हम नामेगा वरम मधु काउंसिलर फियावा इज्जत रईस अरुण मिवाह दन्नवायरस हम वरा रंगलंग हिगा काउंसिल तवस अतोल तेरेगा अरुण राज्यगा तिबिकम फाहक कोरा एनस गीना काउंसिल तवगे कंतत्तंग गोतुगा वाहक अरुण मि दक्कनी इज्जत रईस काउंसिल के बेलन वेरी फराय एलजीआ देते रेगस अरुण बदालंजे एलजीए गिनपहार में ओन्ननी निदाफ काउंसिल बोड़ती जरीमाता बोड़ती कंदत्त कुरमंदारस बल्लवाले मेन्ने अदि मस्सल बेल्ले कम गया विशेष एते दुए फहनला यगन दायरस एक्शिंग वा फेलन अळुबाफ कायन्ने बाय बेफुलम विदाळवे एलजीए सिफवनी दातेन नहीं सिंगा के गोतुगा एबे फुलम वरा बोलो वाह करवा एबे फुलना की काउंसिल तो बलद्वरिंग कमा अदि एबे फुलना कंत तक कोरेवेन कमा एनस आलुमेंड का नो फेने एव्वेस इरेगा एलजीए को माबोड कंत तक कोरम दाका इज्जत रईस आलुगुंड को कुरमतिं गाफदाल तिनदुइन एकं आलुन बिदनी फेन्नमु इज्जत रईस बोलेती वक्कमा जरीमातका करप्शना इत गानून गानून खिलाफ इत अमन इंगारोस आदि मिहातनकं एव्वस कमे कोरियफ कायने इतरेस एसीसीएस गोस बल्लवा पोलिहिम से बमसल बल्लवा आदि हमें याय कीगा एलजीएमएस गोस तफात इत दुहेग मति मसता बल्लवा फाइट तक हिप्पाग वडागे अंत कोरोम गंदवा एकमकोस एकपं इत दुहे फाइट गंदारोस एक्सिगम माफियोले नाड़ाका अरुण फितामयाक फाहकुरा हमें याय कीगा एकंदत्त लंगलुकुरा नोनी वेफयुगते बदालं एन तनका गुड़ालीमस फोन नंगा बेफुलकु नहीं एक एम जवाब देवे और बेफुलकु नहीं एहमे मिकंकमस एबे इस्लाह कुरेंजे अरुण मी गानून इस्लाह कुरें दें अरुण फेन्ननी वर रंगला दिरासा कुरमा फहो ए दें इतुरंग यह अवहा इस्लाह कुरें उजे गोतका मी हुरिया का में विस्नागे इस तरह एलजीया भारत के देखम विज्ञाम नूनिया दैत्य के देखम विज्ञाम दैव्यस रंग हम रंगल देंजे हमें कनी इता उन्ना मुसार दे बाय तिबे गोतका एकं उन्ना का अरुण का नुफिनी इज्जत रईस हमें याय के अरुण फाह कुर वेति दिया मजली हूं एम्मे फहुम मी गानुन गना इस्लाह की रय्यतुन कोरी बोडु जेस्सुमे ए रय्यतुन काउंसिलरुन गोतका हुआ मी हूं एमी हूं कुरंग अहानुदा आदि एमी हुन्ना बिहेवियर्स को तक नुंगो तक मजली हूं वे फास्ट करेगा मैं इस्लाह है कीगा एमी हूं सिटी काउंसिल मेयर उन्नरा डेप्यूटी मेयर उन्ना आदि सिटी काउंसिल मेंबर उन्ना बदलो के लादी हूं मी हगी को तक वेत वेदे रईतुं मजली हूं कोफ वारा जिम्मेदार कंग कुड़ा हमें इज्जत रईस मी एबे फुलुंगा मसलहता गुलुंगुरी कंत तक इसकन देवागे एबे फुलुंगे ने भी इस्लाह है अरुण वारा इतना मा एकीगा ये तो सरकार ग्वाला ए इस्लाह
මිහිදු මිහිද වීහා අවහක බදලකෝ අලුම් ඩිමොක්‍රසිය ගේ තෙරිය ඒ ඉස්ලාහ ගෙනස් දෙවම. ಶುಕ್ರಿಯ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ದೇವಿ ಫುರ್ಸತ. ಶುಕ್ರಿಯ ಇಸ್ಲಾಂಬರ್ ಅದು ಅವನು ಗಸ್ತು ಕೊರನಿ ಮೀ ಬಾಹುಸ್ ಮೇದ ಎಗ್ಗಡೀರ ಕುರಿಯ ಗೆಂದಿಮ ಗೆಂಗೊಸ್ಸ ಅದೆಂಗೆ ಅವನು ದಾನಿ ಕಾಮಿಟಿಂಗ್ ಹುಷಾಳ ಕಂಕಂ ಹುಷಾಳ ಎಮ್ಮ ಎಗ್ಗಡೀರು ವೀಮ ಅವನು ಎಗೊತ್ತ ಅಮಲ್ ಕುರಾನ ಅವ್ನು ಮಿಹಾರ್ ಫುರ್ಸತ್ ಮೇರ್ವಣಿ ಬಾರ್ಷ್ದಾರ ಇಸ್ಲಾಂಬರ್ ಇಬ್ರಾಹಿಂ ಸುಜಾವ್. ಶುಕ್ರಿಯ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಆದೆ ಮೀ ಅಳುನ್ ಮೆಂಗ್ ಹುರಿಹಾ ಎಮ್ಮೆಂ ವಿಸೆಬ ಗಬೂಲು ಕುರೆ ಅಳುನ್ ಗಬೂಲ್ ಕುರಾಗೊತುಗ ಮೀ ನಿಜಾಮಕಿ ಇಸ್ಲಾಹು ತಕ್ಕಕಾಕಿ ಮುಳಿಗಾನೂನ ಟೋಟಲ್ ಸೊಲ್ಯೂಷನ್ ಅಣ್ಣನ್ ಜೆಹೇಣೆ ಗಾನೂನ್ ಎಕ್ಕಮ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಫುರತಮ ಕಮಕಂ ಅಳುಗುಣುಮೆಂ ಮಿಫದ ಇಸ್ಲಾಹೆ ನುವತ ಮಿಫದ ಮಿ ಗರಾರೆ ಮಿಸ್ತರೆ ಮಜ್ಲಿಹಂ ಹುಷೇಳೀಮ ಮಿಯದುಗೆ ಅಳುಗುಣುಮೆಂಗೆ ವಾದವೆರಿ ಮಿ ದಕ್ಕಾ ವಾಹಕ ತಕ ದೇತೆರೆ ಎಬ ಜೆಹೆ ಫುಂಕೊ ವಿಸ್ಲ ಕಂದಿಮಾಕುರಿ ಗೊತ್ತುಂ ಅಳುಣಕಿ ಅಶಾರವಣ ರೈತುಂಗ ಮಜ್ಲಿಹುಗ ಮಿ ಗಾನೂನಂ ಇಸ್ಲಾಹುತಂ ಆ ಮಜ್ಲಿಹುಗ ಹುರಿಮೀಹೆ ಅದಿ ನವಾರ ಬಣ ಮಜ್ಲಿಸ್ ಒಯ್ಯಿರುಗ ಮಿ ಗಾನೂನು ತಂಫೀಸ್ ಕುರಂ ಮಾಲ್ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ಗ ಹುರಿ ಮೆಂಬರ್ಗೆ ಹೈಸಿಯತುಂ ಅಳುಗಣ ವರ ತಫ್ಸೀಲ್ ಕೊಂ ಎಬೆ ಎಂಗೆ ಇದಿಕೊಳು ಕೌನ್ಸಿಲ್ ತಂ ಒತೀಮ ಒನ್ನ ಹಾಲತುಗ ವೆರಿಕಂ ಹಿಂಗಾ ಫರಾತುಂ ಕಂಕುರ ಮುಂದಾಗುವೆ ಇಸ್ತರೈಸ್ ಫುರತಮ ಮಿ ನಿಜಾಮ್ ಫುರತಮ ಮಿ ನಿಜಾಮು ಗಾನ್ ನಸಾಸಿಗೆ ಅವ್ವಣ ಬಾಬು ಎಕುಲೆವಿಗೆಂ ಆಯರುಗ ಏರುಗೆ ಸರ್ಕಾರ ದೆಕೊಳು ವಿಷ್ಣುಂ ಗೆಂಗುಳುನು ಮೀಹುಗೆ ವಿಷ್ಣುಂ ಎಗ್ಗೊತೆ ಅಳುಮೆಂಗೆ ಜೆಹೆಬಲ ಮೀ ಕಿಹೆಣೆಂ ಉಫೆದಿಗೆಂ ಆ ನಿಜಾಮೆತ್ತು ಇಸ್ತರೈಸ್ ಮಿ ಗಾನೂನು ಡ್ರಾಫ್ಟ್ ಕುರೆ ಡಾಕ್ಟರ್ ಹುಸೇನ್ ಏ ಏರುಗೆ ಸರ್ಕಾರ ದೆಕೊಳು ರೈಸ್ ಮಾಮೂನ್ ಸರ್ಕಾರ ಎಂಗಿರು ಏ ದೆಕೊಳು ಮೆಂಬರುಗೆ ತೆರೆ ಹಿಮನೆ ಏರು ಪಾರ್ಟಿ ನಿಜಾಮೆನ್ನಾದ ಇಸ್ತರೈಸ್ ಮೀಗೆ ಬೇಣುಮಕಿ ಏರುಗೆ MDP ಉಫದ್ದಂವೆಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಕೊರಿರುಗೆ ಎಬೇಫುಳುಂಗೆ ವಿಷ್ಣುಮಕಿ ರೈಸ್ ಮಾಮೂನ್ಗೆ ಮುಳಿ ವೆರಿಕನ್ ನಗಹಟ್ಟಮು ಮಿಗೆಂದನಿ ಎಟೋಲ್ಸ್ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ತೆರೆ ಮರ್ಹೂಮ್ ಅಬ್ದುಲ್ ಹಮೀದ್ ಖಾನ್ ಮೀ ಏರುಗೆ ವಿಷ್ಣುಮಕಿ ಏಮ ಮರ್ಹೂಮ್ ಅಬ್ದುಲ್ ಹಮೀದುಗೆ ವರ ಕೊಶ ನುಲಾ ಅತಳು ತೆರೆ ರೈಸ್ ಮಾಮೂನಂಗೆ ತಾಯಿದು ಗೆಲ್ಲುವ ಅನುಲೆವೇಣಕಂ MDP ವಿಷ್ಣಿಗೆ ವುಜೂದಂ ಉಫಂ ಕುರಿ ಇಸ್ಲಾಹೆಮ್ಮಿ ಮೀ ಫುರತಂ ವಿಷ್ಣುಮಕಿ ಮೀಗೆ ಇಂಗೆ ತೋ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಮೀಗ ರೈತುಣ್ಣ ವಿಷ್ಣುಮುಂದಿಯೈ ಮಾಲೆಗೆ ಬೊಡು ಸರುಕಾರಕು ನೂಣೆ ರೈತುಣ್ಣೆ ಕಲೇಮೆಂಗೆ ರಂಗ್ ಹಿಂಗಾಣೆ ಗೊಯ್ ನಿಮ್ಮಾಣಿ ಕಲೇಮೆಣ್ಣೆ ಮೀ ನಿಜಾಮಯ ಬೇಣು ಇಂಗೆ ತೋ ಮೀಗೆ ಬೇಣು ಮಕ ಬೆಫೊಯ್ ಗೊತಕಿ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗೆ ಗಾನ್ ನಸಾಸಿ ಬುಣನಿ ದಿವೆಹಿ ದೌಲತಕಿ ಯುನಿಟರಿ ದೌಲತಕಿ එහෙම්වීම වකි මුස්තගිල්ලකොත් මෑ සරුකාර නුගොල මිනිසාමනු හිංගේ දිවෙහි රාජ්‍යක මේ අලුන්ෙන් එම්මෙන් ගබුල් කුරාගොයි අලුගොණ මෙන්නකි PPM ගේ වෙරිකමුග විස් මේ ඉස්දාහුගෙන බයි අදි මියදු PNC ගේ සරුකාරුගේ සලුන්ෙන් මේ වකාලත කුරණි මික MDP විසෙන්ගේ වඩන්නවනේ මේ ජුම්ල ටෝටල් සොලියුෂන් එකේ තෙරෙන් හල්ලුවන්නන් ජේ ඉස්දායක ඉස්සරයිස් ලාමර්කසි ගානූනුගේ බප්ප මම්මකම දවවා කුරා අලුගොණ මෙන්ගේ මියදුගේ වාදවරින් එබජේ මිබේ ෆුළුන්ගේ සරුකාරුතවක මි නිසාමා දේතරේ කං හිංගාදියගොයි බලන් ඉස්තරයිස් මාල සිටි කවුන්සිල් MDP අතුන් ගෙල්ලුනි 2021 වන අහරු ඉස්තරයිස් 11 අහරු මාල සිටි කවුන්සිල් හිංගුම ෆහු ඉදිකොලන් අලුන් මෙන්න මේ මාල සිටි කවුන්සිල් ලිබිගෙන් දියම කං හිංගාදියගොයි ගානෝනුක වර ಸಾಫ್ಕೊ ಬಯಾಂಗ್ ಎಬ ಕುರೆ ಗಾನೂನಿ ಭಾರತಕ ವಕಿ ಹಾಸಕೊ ನವಾರವಣ ಇಸಿತ ರೈತೋ ಮಜಿಲಿ ಹೊಂಗೆನೆ ಬೊಡೆತಿ ಭಾರತಕ ಹಾಕಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಲಿಬಿಗೆಂದೆ ಲ್ಯಾಂಡ್ ಯೂಸ್ ಪ್ಲಾನ್ ಹದಾ ಹುಷೇಳೀಮ ಏತಿ ಫಾಸ್ ಕುರುನ್ ದೌಲತಕ ಮಚ್ಚ ಲಾಜಿಮ್ එහෙන් නමයිස් තිමාමෙන්ගේ බාරුනේ කවුන්සිල් මාලේ සිටි කවුන්සිලන් අයිමා වෙගෙන්දිය ගොතකි ඒ කවුන්සිල්ගේ account is the rice account ಹುಳುವುಮಗೆ ಹುದ್ದವಿಸ್ ಸರ್ಕಾರನ್ನು ನುದಿಹಿ ಫೇಟಿ ಇಂಗೆತೋ ಮೀ MDP ಸರ್ಕಾರ ನುದಿಹಿ ಫೇಟಿ ಎಕಿಬೇತೋ ಮೇದುಗೆ ರೈಸುಲ್ ಜಮಹೂರಿಯ ಏರುಗ ಮಾಲ್ ಸಿಟಿಗೆ ಮೇಯರ್ ಮಿ ಹುಣ್ಣವಿ ಇದಿಕೊಳುಗ ಅಳುಗುಣ ಮೆಂಗೆ ಕೌನ್ಸಿಲ್ ನುದಿಹಿ ಫೇಟಿ ಇಸರೈಸ್ ಏರು ಮಾಲಿಗೆ ರೈತುಣ್ಣ ವರ ಫುಳಾದಾಯರಾಗ ಜಮಿಯ ಜಮಾತಕ ವರ ಫುಳಾದಾಯರಾಗ ಮಶವರಾ ಕೊಗ್ಗಿ ಮಾಲಿಗೆ ಲೇನ್ ಯೂಸ್ ಪ್ಲೇನ್ ಅಳುನ್ ಮೆಂಗ್ ಹದಾಫ ಸರ್ಕಾರ ಹುಷೇಳಿ ಮೈಸ್ತರೈಸ್ ಗಾನುನುಂದೆ ಲೂಪ್ ಹೋಲೆಗೆ ತೆರೆ ತಿಮ್ಮಸ್ವಾಂಕಾರಿಬಿಂ ಅಣಿಕ ಇಸ್ತಾಹೆ ತಿಮ್ಮಸ್ವಾಂಕಾರಿಂ ಅಣಿಕ ಇಸ್ತಾಹೆ ತಿಮ್ಮಸ್ವಾಂಕಾರಿಂ ಅಣಿಕ ಇಸ್ತಾಹೆ ಆಸ್ ಅಳುಗುಣ ಮೆಂಗೆ ಮೂಳಿ ರೈಸುಲ್ ಜಮಹೂರಿಯ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಸ್ ಮೇಯರ್ ಕಮ ರೈಸುಲ್ ಜಮಹೂರಿಯ ಕಮ ಗಣ್ಣಂದೆ ಮಾಲೆಗೆ ಲೇನ್ ಯೂಸ್ ಪ್ಲೇನ್ ಹಿಫೆಹೆಟ್ಟಿ ಬಯಕೆ ಮಿಯದು ಲಾಮರ್ ಕಸಿ ನಿಜಾಮುಗೆ ವಾಹಕ ಮಿತಾಗ ಮಿದಕ್ಕನಿ ಇಸರ್ ವಿಷ್ಣವ ಏಂವೀಮ ಮಿಯದು ಮಿ ನಿಜಾಮು ಹರುದನಾ ಕುರಂ ಮಿ ದಕ್ಕ ವಾಹಕ ತಂ ಅಳುನ್ ಮೆಂಗೆ ಬೆಜೆ ತ ಮಿ ಅಳುನ್ ಮೆ ದಕ್ಕ ವಾಹಕೆ ದೆಕೊಳೆ ವಿಷ್ಣೆ ಹೆದೇನೆ ಅಳುಗಣಕಿ ಅಶಾರವಣ ಮಜ್ಜಿಲಿಹುಗ ಮಿ ಗಾನುನು ಇಸ್ಸಾಹ ಕುರಂ ಇಂದೆಫ ಅಶಾರವ ನವಾರವಣ ಮಜ್ಜಿ ಸಾರು ಮಾಯ್ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಹಂಸೀಲ್ ಕುರ ಮೆಂಬರ್ಗೆ ಗೊತ್ತು ಹೋರಿಮಿ එහෙම අලුගොඩ වර රඟලන් එංගේ
අලුගොඩ දන්නවම් බේනවන ඉස්තරයිස් මේ අලුගොඩමෙන් ගෞමී විශ්ණුවෙක් මේ අලුගොඩමේ සියාසී විශ්ණුන් එක්කිබාකෝ මිනිසාමුග හුරි हाथ बद्दा अलोन में एमए से के दोनों को तिब्बा वैगे मशवरा करेंगे कम हमें कहीं सियासी पार्टी तक नो इस तरह इस मीगा मिखम वकालत कुरा एनजीओ तंग एबे मुफती फती वे राज्य के कंकोल तो होगा एमे में एनजीओ तकुम विस निजाम हरदना कुरमट्टा का कुरा वो गेंदावा मसेक के तंग एबे जे अलोन में बदागन इस तरह इस मिगानो नो इस दाव तक गेन्न जे सबब अलोन दन्नवादा ना मीगे तेरे का फाह को लंबेनु में इस तरह इस मीगा ने इंसाफ है इंगे तो मिहार मिया को तुम इंसाफ है माले सिटी काउंसिल का एबहुरे लीगल ऑफिसर है माने की गानूनी वकील माल सिटी काउंसिल का ओनी गणु के तेरे गबे एकमो बारह काउंसिल कुने बारह काउंसिल गानूनी लफेंग होदम विया मिजेनी 30,000 रुपया दीवा अनेक लॉयरंग हया कुरा इस तरह एमा तफात कुरुन तक मिनिजाम हतिंग ऑब्लिक देहास दिहे मिहारू एबोते बावर तफात कुरुन त इस तरह माले सिटी काउंसिल का सर्वेयर उन्ना आर्किटेक्चर होंगे बेतिबी बारह काउंसिल में जहनी अनेक काइस बायका मिलारी दिगे कुरा हूं कुरा नोता मी एलजीए या सिटी मिनिस्ट्री के दिगे लैंड यूज प्लान बदल गन मी तफात कुरुन तंगे बहुत एमी कोबा तोए मी गानूनु के बारू वेरिकं हगीगी माना गरय चुन्न दिनुमट्टका पुरिहा सरकार तकुं कुरमुंगा मसकत की कोबा तो मिया दोफियावा मियादुगे इज्जत रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़की मी निजाम एमनिक फन तजुर्बा कुरवाफा दिवे राज्य के वेरिकम वडांग हुन्ने बेफल एमे एमनिक फन इंगे वडा नोआ दिवे राज्य के लामरकसी निजाम हरदना कुरमट्टका गेन्नंजे इस्ताहो तके की कोबाक आलुगनो में एम्मे मितागे तिबेगे कोम वाहगे तोमि दक्कनी इस्त रईस फनार वहार वेगेन दिया रईस मामुनु बिना को फौरी मी अतोलो वेरिंग दिरियुलुवा गेगिया एमनिक फान बिना कुरवा फोरी अतोलो के तका एमनिक फान गिजामत को बिना कुरवा फोरी रडनु के काउंसिल तके में होरी कोबातो निजाम हरदना वेगे ए निजाम हरदना कुरमट्टका एमडीपी सरकानु कुरी बदले कुंगा तफात मिया तो कैसे ते रईस जमहूरिया के वडा एमनिक फान कुरवी तुरफुल गया एमनिक फान ओलुवी तजुर्बा के बेंगे वन्नाने बोहिया वही कमे नेति निजाम हरदना नु कुरवेने एहम वेगेंग इज्जत राइस चाइना सरकार के ही गया अदी मी कॉन्ट्रैक्टर फाइनेंस सुसूलु दिवहि राज्य के काउंसिल इदारा तंगलुम के मसके मनिक फांड फिट्टे इस राइस मियदु कोंवा के ngalo में मिता के बाद वेरिन दक्का गत्तो माले सिटी काउंसिल 11 हारो हिंगम दियरो मियदु इस माल सिटी काउंसिल हिंगम गेन्ननी प्राइवेट मेयुंगे गेदोर कुयंग हिफा इस राइस कोबातो 250 मिलियन रुपया के आमदनी लिबे मी काउंसिल माल सिटी काउंसिल ब्लॉक ग्रांट का तो गली बेफस एकमो अळुगोण में मी जहनी हिंगं अमिल में होंगे गेदोर कुयंग ही फैन ए मी तो निजाम हरदना वान जेहे गोतकी ए नो निगे तो मी निजाम हरदना वो मकी एवमेन्नं हम को हुरी हारे ये तो इंसाफेरी कमा की मी निजाम के फोनी मीर कन लिबु मकी लामर को जे निजाम के हगी के बारवेर का इस तरह इस अळुण हम दन्नवालम बेणु एमडीपीएफ संगे दन्नवा WDC अंगनु बारवेर कुरुव मेदु अळुण में के अळुगण में वकी गोते निम्मागे नु गादळु देखुनु दारा इस्तर मेंबर गे वाहक फुल गे विदाळु मी गोय निम्म वाफिए PNC गे राइस अदुगे राइसो जुमोरिया होती एमनिक फान गोय निम्मा नो एमनिक फान गे विष्णु एमनिक फान फ्लोट करेवी एमनिक फान गे विष्णु एमनिक फान फ्लोट करेवी तिमम मनिक फान देके वडान्नवा गोतुगा मी निजाम गेन्नम फेन्न कंकं तिमम मनिक फान ए एमनिक फान देन्ने वेने वाह हेंगे तो हम एमडीपी के रईसिस एमडीपी के चेयरपर्सन इस एमडीपी के मेंबर विस एबेफुन फेनि वडान्नवा गोइंग एबेफुन दन्नवम विगे तो एरं अळुगोण मेन्न टेबल कैरियंग आस्के मी निजाम गहुरी हायलुन तंग अळुगोण मेन्न बद्दा पेचुता बद्दागे आ निजाम के फोनि मीरु कन रईतुन नंग होदा देवेनि इस राइस WDC ಗೆನೆ ಅಂಗೆನುಂಗೆ ಬಾರವೇರಿ ಕುರುಮಟ್ಟಕ ಅಂಗೆನುಂ ಬಾರವೇರಿ ಕುರುಮುಗೆ ನಮುಗ ಗೆನೆ इस तरह इस नवारा वना रईतुंग मजिली हो गए मेदु तेरे एम फुरदम इस्ता होएस WDC तो हो गए बाई इलेक्शन गिना कबुं में एंगा हर दोस्त नोता हमस तुहा बाई इलेक्शन बेवुन लस्कुरी MDP एमी मी दन्नवम योले वाके की मी रईतुंगे लोलुगा अंदुने ngaluwa gota मी निजाम विक्कागे उळे उळुं ngaरे निमुमक ಗೆನ ए अळुगणुगे गरारुगे बेणुमकी अळुगणुगे गरारुगे बेणुमकी हमेगेने ए वगुतक सॉल्यूशन नहोदा मी निजाम अळुगण में हुरिया पार्टी तक प्रैक्टिस को फी में PPM के वेरिकम के प्रैक्टिस को MDP की देवेरिकम के प्रैक्टिस को मियदु अळुन में मिहिफी है मी निजाम हरदना कोरा मियदु वेरियक हुरी मी निजाम दन्ना मी निजाम तजुर्बा को फोरी लीडर एमा अळुगण में हिंगाशे अळुगण में मिन होदी तजुर्बा गे अलीगा
මේ නිසාම දිවෙහි රාජ්‍ය ෆිටුවා ගොතත් මේ අලුන් මේ තරගී කර එක්ගොතක විසිඟතෝ එම්මේ ෆහොන් රයිස් ඩොක්ටර් මොහම්මද් මුයිස් එමනික් ෆාන් ඉස්ලංගවෑගේ එමනික් ෆාන්ගේ සිටි මිනිස්ට්‍රී වුසාරයන් හෙදි තහුලීන නොත මේ ඒගේ මේ සාවෙන් දක්කා ගොතුක නුවදිහ අශෙන්ගින් සත නුවදිහ නුවදෙන් මතියින් සත්තේගේ රයිතුන් එබ තායිතු කරෙමි නිසාම මේ නිසාම් ගෝස්වගෙන අලුගොන් මෙන් නුදක්කන් එංගිරකුස් අලුගොන් මෙන් නංගෙගේ එහෙ නමයිස් අලුගොන් දන්නවාදම් බේනුම් වනි ඉස්සත රයිස් මේ නිසාම් උෆෙදිගෙන් යාගො මේ නිසාම් උෆෙදුනි මාලේගේ මෑසරුකාරුන් රහුගේ වෙරින් අයන් කුරා තියේ ගෝස්වගේ එහෙ නමයිස් හගීගතුගා ඉස්සත රයිස් මේ නිසාමකී රයිතුන් එබේෆුලුන් ඉන්තිහාබු කුරම්බි එරෂෙක්ගේ රයිතුන් එකකුතෝ දෙමිහු ඒ අලුමෙන් ගොෆදන්ගේ සුවාලික හම මියා එකීගා ඉස්සත රයිස් මේ නිසාමෙන් හරුදනායි නුකරවේනේ කොම්මේ කවුන්සිලෙක්ග ඔන්න අලුගොණමගේ සිවිල් ඔනිගනු හරුදනානුවේ හිඟා බලාදම අලුගොණමෙන් මුසාරයක් කුරා හේද ඉස්තරයිස් ඉන්තිහාබි කවුන්සිලරුන්ගේ මුසාරයන් එබ හේදවේ 325 මිලියන් 70 අඩ්ඩිහ 350 ಫಸ್ಟೊಳಸ್ ರುಫಿಯಾ ಇಸ್ತರೈಸ್ ಹಮ ಯಾಕೀಗ ಸಿವಿಲ್ ಮೋಜಫುನ್ನ ಕೌನ್ಸಿಲ್ ತೋಗ ಸಿಬ್ಬ ಸಿವಿಲ್ ಮೋಜಫುನ್ನ ನುವಸ್ತೇಗ ಹದ್ದಿಯ 1 ಮಿಲಿಯನ್ ಹಸ್ತೇಗ ಅಶಾವಿಶ್ರುಯ ಹಸ್ತೆ ಹಲಕ್ಕ ಅಶಾವಿಶ್ರುಫಿಯಾ ಫಸ್ಸತೇಕ ಫಸ್ಟೊಳಸ್ ಹರುಫಿಯಾ ಎಬ ಹೇದವೆ එමෙම දන්නව මියෝලේ වාහකයකි ශක්කෙන් විශ්නේ මිෆද ගරාරෙන් අලුමෙන් ගුෂේලි මුඩාන කොබහේ සියාසි මොස් ඉස්සරයිස් ගානෝනු කණාලෙන් එබෙජේ ගානෝනු කඩ එලිගෙන් දානේ රයිසුල් ජුම්හූරියා ඩොක්ටර් මොහම්මද් මුයිස් එමනික් ෆාන්ගේ ලෙජිස්ලේටිව් එජෙන්ඩා ගෙබේ සියාසි මොස්ෆුන් ලිමිට් කුරානේ ගානෝනු අන්නාන් ඒ හල්ලෙන්ජ එකම මිවාහක කොම්බේතෝ කෙරිගෙන් දක්කන් කෙරුනි දිවෙහි රාජ්‍යයේ මිනිසාමගේ බරු බොඩ කමුන් එබ ජෙහේ सियासी मुवज़्ज़फ़ुन रईतुंग मजलिस के मेंबरों विस लिमिट को सियासी मुवज़्ज़फ़ुन विस लिमिट को अदे काउंसिलरों विस लिमिट को रहने मैकेनिज्म हैं ए नमेस एब्बे को इस्ताह को रंग हिफीमा अनिब्बे को फाड़ू किया हा दुआह को अळुगोण मेन्न मी निजाम हल्लेन्नु कोरेवेन अदि वेरिकम के हिंगुम ग मिया बारू बोडुकं अळुगोण मेन्न हल्लु कोरेविगेने नुदान इसराइस अळुगोण अदि एहम फुर्सतेग्ग मी गरारा वाहग दक्कादं बेणु එහෙන් ඉසතර මෙම්බර්න ෆුර්සත් දිනුමට්ටක අලුණු මියෝගත අලුණුගේ වාහකවල කුරුකොල්ලාන ඉස්සරයිස් දෙවි ෆුර්සත් තක වරබ්බඩ ඉලාස්තර කමාකි ශුක්‍ර දන්නෝ ශුක්‍රිය ඉස්තරයිස් شكرا استنبر هورا داير استنبر انارا نايم शुक्रिया इज्जत रईस अदे कानून नंबर हाथिंग ऑब्लिक देहास दिहे दिव्यराज्य के इदारे दायरात लामरकजी उसूलों हिंगुमुगे कानून उशेरिफा मिवा करार अळुन ताइद कुरावाहक दन्नवं अदे अळुंड कबूल कुरेवे गोतु गमी वरा मुहिम्मो मौदुए मी कंकमा बहुस कुरेवेन जेहे एई हकीकतुगा अदुगे सरकारुं वेस वर बोड बेनुं वे कौंसिल तक गुळिगे मसेकेतके कुरं एई अळुगंड फेन्न फेनमुगा अळुन मिन दायरागे उरा हिमफुशी गुळि वेस सरकारुं वर बोड हम कौंसिल तक गुळिगे मसेके कुरा का अळुगंड फाहक कोल्ला एगोतुं मी ಲಾಮರ್ಕಜಿ ಗಾಣೂಣ ಗೆನ್ನಫೆನ ಇಸ್ಲಾಹು ತಕ ಬಲಾಯರು ಅಳಗೊಂಡ ಮೆನ್ನ ಎಗಿಗೆ ಮಿ ದಾಣಿ ಮಿ ಗಾಣೂಣ ವುಜೂದು ಐ ಫಹುಂ ಫಣರ ಇಸ್ಲಾಹಿಂ ಹುಷೇಡ್ ಫವಾಕಂ ಫಣರ ಇಸ್ಲಾಹ ಕಿಮಿ ವರ ಗಿನ ಅದದೆಗೆ ಇಸ್ಲಾಹು ಎಹೆಂ ಕಮೋ ಜುಮ್ಲಾ ಗೊತೆಗ ಹಮ ಶಾಮಿಲ್ ವಾಗುತ್ತ ಮುಳಿ ಗಾಣೂಣ ಗೆನ್ನಫೆನ್ನ ಬದಲ್ ತಕಾಮೆದು ಬಹುಸ್ಕೊ ಮಿ ಗೌಮಾ ಅದಿ ರರಶವೆಸ್ ಎಮ್ಮೆ ಫෑದಾ ಹುರಿ ಗೊತಕ ರಂಗಳು ನಿಮ್ಮುಂತಕ್ಕೆ ನಿಮ್ಮ ಜೆಹೇಕ ಮಾಳುವನ್ ಗಬೂಲ್ ಕುರಂ ಏಯ್ ಮೀ ಕಾನೂನು ಸಾದ ಬಾಬಿಗೆ ಮಚ್ಚೈ ಕುಲೈಫಾವಾಯಿರು ಮೀ ಕಾನೂನುಗ ಅಲಿಯಳು ಅಲಾಫೈ ಬವೆ ಮೀ ಅತೊಳು ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಗುಳೆ ಬಾಬಕ ರಶು ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಗುಳೆ ಬಾಬೆ ಅದಿ ಅಂಹೆನುಂಗೆ ತರಗ್ಗಿಯ ಮಸಿಕೆ ಕುರಾ ಕೊಮಿಟಿ ತಕ ಗುಳೆ ಬಾಬೆ ಹಮೆ ಗೊತ್ತ ಲೋಕಲ್ ಗವರ್ಮೆಂಟ್ ಅಥಾರಿಟಿಗೆ ಮಸೂಲಿಯತು ತಕ ಜಿಮ್ಮಾತ ದೆಂಗ್ ಹಮೆ ಗೊತ್ತ ಗೌಮಿ ಇದಾರಾ ತಕ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಮೆ ದೋಣ್ಣ ಗುಳುಂ ಮಿ ಹುರಿಹಾ ಕಂಕಮಕವ್ವೆಸ್ ಅಲಿಯಳು ವಾಲವ್ವಾ ಫೈಬವೇ ಬಾಬು ತಕುಗ ಅಳುವಣ್ ಮೆಂಗ್ ಹಗೀಗತುಗ ದಾಯಿರಾತ ತಮ್ಸೀಲ್ ಕುರಾ ರೈತುಂಗೆ ಮಜ್ಲಿಹುಗೆ ಮೆಂಬರುಂಗೆ ಹೈಸಿಯತುಂ ಬೇಣುಂ ವಾಣಿ ಕೊಮ್ಮೆ ಮೆಂಬರ್ಕು ಎಸ್ ಬೇಣುಂ ವಾಣಿ ಎ ಮೆಂಬರಿಗೆ ದಾಯಿರಾಗೆ ರತ್ತಕ ರೈತುಂ ಬೇಣುಂ ವಾ ಕಂತತ್ತಕ್ಕೆ ವೆಗೆನ್ ದಿಯುಂ ತೆಂಗ್ ಅಳುಗಂಡು ಹಮ ಫಾಹಕೊಲ್ಲಾಣ ಮಿ ದಂಡಿವಳುವೆಸ್ ಹಮ ಸರುಕಾರುಂ ಮೀ ವರಗಿನ ಪ್ಲೇನ್ ತ ಕುರವ್ವ ರರ್ರ ತರಗ್ಗಿ ಕುರುಮ ವರ ಬುರಕು ಮಸೆಕೆ ಕುರವ್ವ ಕಾಳುವಣು ಫಾಗ ಕೊಲ್ಲಂ ಹಗೀಗತುಗ ಕೊಮ್ಮೆ ಸರ್ಕಾರೆ ಆಸ್ ವೆಸ್
ಮೀ ಮಸೆಕ್ಕೆತ್ತಕುಗೆ ನತೀಜ ಹಗೀಗತುಗ ಫೆನ್ನಂ ದೇಹರೆ ತಿಂಗಹರೆ ಬರು ನಗ ಎಹಿನ್ನಮಸ್ ಮೀ ಸರುಕಾರು ಹಮ ನತೀಜಾ ತವೆಸ್ ಮಿಹಾರುವೆಸ್ ಫೆನ್ನ ಮುಂದಾಕ ಅಳುಗೊಂಡು ಫಾಹಗ ಕೊಲ್ಲಂ ಅದಿ ಸರ್ಕಾರು ಕುರಬ್ಬ ಮಸೆಕೆತ್ತಕ ಶುಕುರುವೆಸ್ ಅದಾ ಕುರಂ ಮೀ ಅಳುಗೊಂಡು ಹಗೀಗತುಗ ಬೇನುಂ ವಣಿ ವರ ಫುಳಾದಾಯಿರಾಗ ಮಿಕಮ ಮಶ್ವರಾ ಕುರೆವೆನ್ ರಶುಗ್ಗೆ ಮೀ ರೈ ತುಂಗೆ ವೆಸ್ ಹಿಯಾಲ್ತವೆಸ್ ಲಿಬೆನ್ ಜೆಹೆ ಕಾಲ ಕಮೆ ಮೀ ಕೌನ್ಸಿಲರುಂಗೆ ಅದದ ಮೆದುವೆಸ್ ಈ ಬೈರರಶಕಿ ವರ ಇಕ್ತಿಸೋದಿ ಮುಹಿಮು ಮಸೆಕೆತ್ತ ಕುರ ಇಕ್ತಿಸೋದಿ ಹರಕೆತ್ತ ಗೀನ ರರ್ರ ಹಾಸಕು ಮಾಲೆ ಕ್ಯಾರಿ ಗೆರತ್ತ ಎರತ್ತ ತಫಾತು ಮೀ ರಾಜ್ಯಗೆ ಅತೊಳುತಕುಗೆ ಎಹೆನಿ ಬೈ ದುರು ಹಿಸಾಬುತಕ ಆದಿ ತಫಾತು එහෙන් වී මාළුවන් මෙන් අදදු කණ්ඩ එළුමුග වෙස් අළුවන් මෙන් විස්නජේ මි හුරිහා කමකව වෙස් අදි මි ගරාරුග බර්ෂ්දායර ගිසෙතර මෙම්බ මුෂාලවා මේවා ගරාරුග පාග කුරවා ෆෙබොයි කවුන්සිලරුන් දායිමි කවුන්සිලරුන් නා අදි සිටින් කවුන්සිලරුන් තිබ්බෙවුම් මි දෙකම වෙස් අලියලුවාලා ෆෙබොයි අළුගණ්ඩ අස්තු පාග කුරවෙනි හගීගතුග කවුන්සිලරුන් ಗೆ ದವರು ಮುಹಿಮ್ಮವಣಿ ರಾಶುಗೆ ಪ್ಲೇನ್ ತ ಕುರುಮುಗ ಲೇಂಡ್ ಯೂಸ್ ಪ್ಲೇನ್ ಆದಿ ಹಿನಿ ಪ್ಲೇನ್ ತವೆಸ್ ಕುರುಮುಗ ರಂಗಳು ಲಫಯ ಮಶ್ವರ ದಿನುಮ එහෙන් වීම හම වර මුහිම්මු දවරේ කවුන්සිලරුන් මිහාර්වෙස් අදා කුරව මුන්දේ අදි මුස්තක් බල්ගවෙස් මී වර මුහිම්මු දවර්තකේ අදා කුරෙවෙනි කවුන්සිලරුන්න අදි සිවිල් සර්විස් ගේ මුවස්සෆුම් වෙස් රඩෂුගේ කුරවා පුරමසෙකේ අලුවන් ෆාහ කොල්ල හම කවුන්සිල්ත කුන්ගේ බාබා මුබාරැත්තක වරගින හරකැත්තකේ කවුන්සිල්තකුන් හගීගතුග හිංග මුන්දේ මී ඉදාරි දායිරාත ලාමර්කසි යුසුලුන් හිංගුමුගේ මී කාණුන අයිමා ಅಗೀಗತುಗ ರತ್ತಕ ವರ ಬೊಡಿತಿ ಕುರಿಯರುಂತಕೆ ಲಿಬಿಗೆನ್ ದಿಯ ಕಾಳುವಂಡು ಸ್ಫಾಹಗ ಕುರಂ ಎಹೆಮಿ ಮಮ್ಮಿ ಕಾಣೂನಕಿ ರಾಜ್ಯ ವರ ಮುಹಿಮಾದಿ ರಂಗಳು ಇಸ್ಲಾಹುತಕೆ ಅಬದು ಇಸ್ ಗೆನೆವೆನ್ ಜೆಹೆ ಕಾಣೂನಕ ಮಾಳುವಂಡು ಕಬೂಲ್ ಕುರಂ ಶುಕ್ರಿಯಾ ದೇ ಫುರ್ಸತ್ शुक्रिया इस्तेम मेंबर खंडतीम दायरा इस्तेम मेंबर अमीन फैसल शुक्रिया इज़्ज़त रईस लामरकजी निज़ाम बेहे गोतु होशल फमियो ಗರಾರುಗ ಮಿಹಿರಿ ಕಂಕಮ ಬಲಾರು ಅಳಗೊಂಡು ಮಿ ಗರಾರುಗ ಮಿಹಿರಿ ಗೀನ ಕಂಕಮ ತಾಯ್ದು ನುಕುರಾಕಂ ಫಾಹ ಕೊರ ಹೆನ್ನಮ ಸಿತರೆ ಸಳಗೊಂಡು ಫಾಹ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣು ರಾಳು ದಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮಕಿ ಹಗೀಗತುಗವಿ ಸಮ ಮಿ ಗರಾರ್ ಹುಷೇಳು ವಿ ಮೆಂಬರ್ ಫಾಹಗ ಕುರೆವ್ವಿ ಹೆಂ ರೈಯಿತುಂ ಗೆ ವೆರಿಕಮೆ ಕುರಾಣಿ ಎರಶೆಗ್ಗೆ ರೈಯಿತುಂಗೆ ವೆರಿಕಮೆ ಕುರಾಣಿ ಎರಶಕುಣ್ಣೆ ಎರಶಕು ರೈಯಿತುಂ ಅಯ್ಯನ್ ಕುರಾ ಬೈಕೆ ಏ ಅಬದುವೆಸ್ ಎಂಡಿಪಿ ವಕಾಲಾತ್ ಕುರಮುಂ ಆಗೋಯ್ ಏ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೆಂಬಿಸ್ ವಕಾಲಾತ್ ಕುರಮುಂ ಆಗೋಯ್ ಮಾಲೆಗೆ ಸರ್ಕಾರಕ ನುಬುಣವೇಣೆ ರಡ್ಡಶುಗೆ ರೈಯಿತುಂಗೆ ಬಿಸ್ನುಂತಕ ಏಕಂಕಂ ಕುರಾಣಿ ಕಿಹಿನೆಕ್ಕಮ ಏಯ್ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೆಂಬಿ ವಕಾಲಾತ್ ಕುರಾ ಗೊತ್ತಕಿ ಮಾಲೆ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ನುಹಿಂಗುಮಕಿ ಮಿ ಲಾಮರ್ಕಜಿನ್ ಮುಳಿ ನಿಜಾಮ ಬದಲು ಗೆನ್ನಂಜೆ ಸಬೆನ್ನು ವೆರಿಕಂ ಕುರಾ ರಶುಗೆ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಮೀ ನುಹಿಂಗಾಕಮ ಬಂಜಾ ವೆರಿಕಂಕುರ ರಹುಗ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ನುಬಾವಂಬಿ ಮಿತನಕಿ ಸರ್ಕಾರು ಮೀ ವೆರಿಕಂಕುರ ಬಾರುಗೆ ಫರಾತು ಹುರಿಹಾ ಹಿದುಮತೆ ದೇ ತಣೆ ಎಂ ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮ್ ಮಾಲಿ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಗ ನುಹಿಂಗನ್ಯಾ ಮಾಲಿ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಒನ್ನಾನ ಕಮೆ ನೆ ಹುರಿ ಮಾಲಿ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ನುಹಿಂಗಾಕಂ ಎಂ ಹಮೆ ಆಸಕೊ ಮಿ ವಿಹಿವಣ ಮಜ್ಲಿಸ್ ಫೆರುನಿನ್ ಸುರೆ ಎಬೇಫ್ಲೋ ಮಿ ವಕಾಲತ್ ಕುರನಿ ಇಜ್ತೆ ರೈಸ್ ರಾಜ್ಯ ಉಫೆದಿಫ ಒತೀವಿಸ್ ವರಂ ಹರದು ಬೊಡುವಾ ಗೊಥ ಈಗ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೇ ರಾಡಹುಗ ತಿಬಿ ರೈಯತುಂಡೆ ಮಿ ಕುದಿ ಕುದಿ ಆಬಾದಿತಕೆ ಕುವ್ವೆರಿಯ ನುಕುರವೆನೆ ಜಿತ್ತೆ ರೈಸ್ ಎವ್ವಿಸ್ ವೆರಿಕಮೆ ಗೆಂಡೆಂ ಎಫ್ಫಸ್ಕೊ ಮಿ ಬೇಫುಳುಂ ಮಿ ರತ್ತ ಮದುಕುರಾನ್ ಎವ್ವಿಸ್ ಕಾಲ ಹರುದನಾ ನಿಜಾಮೆ ನೆ ನಮಕಂ ಏಕಂ ಕುರಿ ಏಕಿ ರಾಡಹುಗ ತಿಬಿ ಹಾಸಕೊ ಕುದಿ ಆಬಾದಿತ ಕುವ್ವೆರಿಕೊ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೇ ಮಿತನುಗ ವಾಹಕ ದೆಕ್ಕೆನೆ ಸಬೆನ್ನು ಜಿತ್ತೆ ರೈಸ್ ಹರದು ಬೋಡು ಮಾಲೇಗ ಮಿ ಮಿ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ತಕ ಆಫೀಸ್ ತಂ ಅಮಿಲ್ಲ ಮೀಹುಂಗೆ ಇಮಾರತ್ ಮಿ ನುಹಣು ಬೋಡು ಅವಗ ಕುಜಂ ಹಿಫಾಗೆ ಹಿಂಗುಮಕಿ ಹರದು ಬೋಡು ಕಮೆ ಕೆರೆನ್ಯಾಮುಂ ಮಿ ಕೆರೆ ಸರ್ಕಾರ ಕೀತೋ ವಾಣಿ ರಡರುಗ ಮಿ ಸರಹದ್ದು ತಕ ಬಹಾಲಾಗೆ ಎ ಕುಲಿ ಮಾಲಿಯ ನುದಕ್ಕ ಹೇಯೋ ಅಗುಗ ಲಿಬೆಂ ಹುರಿ ರಾಜ್ಯತಿರೆ ರಡಠ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ಯೂನಿಟ್ ತ ಬದಲು ಕೊಲ್ಲಿಯ ಕೆರೆ ನಮ ಕುರಂವಿ ಹರದು ಕುಡವಾಣ್ ಇಜತೆ ರೈಸ್ ಏಕಮ ನುಕುರಾಣೆ ಹಿವ್ವರೆ ಮಿ ಸರ್ಕಾರಕ್ಕೂ ಇಸ್ನೆ ಬೊಡತಿ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ತ ಫಣರಬುರಿ ಅಶಾರಬುರಿ ಹಿಫಾಫೆ ಹುಣ್ಣನಿ ಮಾಲೇಗ ಇಮಾರತ ಹಿಂಗ ಬೆಲಾಣಾಗಿಯ ಗೆಗ್ ಹುರಿ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ತಫಿಯವಾ ದೆಂಗ್ ಹುರಿ ಕುಯ್ಯಂ ಹುರಿ ತಂತಂ ಇಮಾರತಂ ಎಳೆಂದೆ ರಾಜತೆರೆ ರರಶ ಬದಲು ಕೊಲ್ಲಬೆಲ ನುಕೆರೆ ನಿಜತೆ ರೈಸ್ ಏಮ ಹರದು ಬೊಡು ನಿಜಾಮೆ ಗೊತ್ತುಗ ದಕ್ಕಂ ಬೇಣುವಣಿ ಮಿ ನಿಜಾಮು ಎಕಣಿ ಸಿಯಾಸಿ ಮಗಾಮುತಕ ಕುರ ಬೇಕಾರು ಇಸ್ರಾಫಾ WDCA ಕಾಮಿಯಾಬು ಕುರಾನ್ ರಶಕ ನಗಾ ಫಣರ ವಜೀಫಾಯ ಮಿ ನುವಾಣೆ ಹರದು ಬೋಡೆಂ ಏಯ್
වෙරිකන් දමහට්ටන් එබේෆලු මියදුකුරා කමවීම එන්නම ස්පස් කවුන්සිලරුන්න රටක ෆස්තොලසෑස් හැද්දියහස් දේවීම ඒ බොඩුකමෙන් උත්තම ෆන්ඩියාර මහකු හැද්දියහස් දේවීම එනුවාන එව්විස් එච්චක ඉස්තෙරයිස් එම ඒ රශකද්දේ කවුන්සිලරකද්දේ මුසාරෙස් වන්නානේ එරටගේ එක්කිසෝද අධිවෙස් අලුගණ්ඩක් කුඩයි ගානුන ගොබුණනේ මදුවගෙන් 5% දේන්ජෙහේනේ කවුන්සිලක ಬಜೆಟುಗೆ 10% ದೀಫಿಯಾಮು ಮಾ ಸರ್ಕಾರ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕುಂ ಭರೋಸಾ ವಾಲೆ ಕುಡವಾನ ಇಸ್ತೆರೆಸ್ ಅಳುಗಂಡುಗೆ ದಾಯಿರಾಯ್ ರಂಗಳು ವಾಹಕೆ ಫುರತಮ ಲಾಮರ್ಕಜಿ ನಿಜಾಮ್ ಆಯರುಗ ಅಳುಗಂಡ ಲಿಬುನೀಕಿ ಎಮ್ಮೆ ರಂಗಳು ಎಮ್ಮೆ ತಜುರಿಬಾ ಹುರಿ ಕೌನ್ಸಿಲರು ನೆಣ್ಣು ಎಹೆನ್ ನಮವೆಸ್ ಕೌನ್ಸಿಲಕಫಹು ಕೌನ್ಸಿಲೆ ಮಿಯನ್ನನಿ ತಜುರಿಬಾಯ ಇಲ್ಮಿ ಗೊತ್ತುನ್ನ ಹುನರುಗೆ ಗೊತ್ತು ರಂಗಳು ಮಾ ಸರುಕಾರುಂ ಅಳುಗಂಡುಗೆ ದಾಯಿರಾಗ ಹಾಸಕ್ಕೊಂ ಅಳುಗಂಡುಗೆ ಉಫಾನ್ ರಶುಗ ಮಿವಿಹಾತನ ನುಕುರಾಹ ಉಮ್ರಾಣಿ ತರಗ್ಗಿಯ ರೈತುನ ಫಸ್ಸಿಹವಾಣೆ ಕಂಕಂ ಹಮೇಕಣೆ ಮಿದವರುಗೆ ಕೌನ್ಸಿಲು ಮಿಸ್ ಕೊಫ್ಫ ಎಬರಿಸಿತೆರೆಸ್ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಎನ್ನೆ ನಿಮಿಫೈ ಕೌನ್ಸಿಲ ಬಜೆಟು ದೀಗೆನ್ ಕುರಿ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ನೂನಿಯಾಮ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಂಗ್ ಎ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಹಿಂಗಿ ಬರವ್ವರೆ ಮಾಫುರಿ ಹಮೆಯ ಕೌನ್ಸಿಲ ಬಜೆಟು ದಿನೀಮ ಹಮ ಎ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಎವ್ವರ ಅಗು ಹೇಕೊಂ ಎವ್ವರ ಫುರಿ ಹಮೆಯಂಗೆ ಬೂರಿ ಹಿಂಗಾಫ ಅಳುಗಂಡುಗೆ ದಾಯಿರಾಗ ದಕ್ಕಾಣ ವೀಡಿಯೋಸೆ ಬೂರಿ ಫೋಟೋಸೆ ಬೂರಿ ಏಮ ಮಿಯೊಳನಿ ನಿಜಾಮುಗೆ ಮಸಲೇನೋ ಇಜೆತ್ತೈಸ್ ಮೀ ತಂತನ ವೆರಿ ಮೀ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿ ತಕವ್ವೆ ಸಿಯಾಸಿ ಮಗಾಮವ್ವೆಸ್ ವೆರಿನ್ನವ್ವೆಸ್ ಅಯ್ಯನ್ ಕುರ ಮೀಹುಂಗೆ ಇಹುಲಾಸ್ ತೆರಿಕಮೆ ನೆತಿಗೆ ಮಿಯೊಳನಿ ಹಿಸಾಬವ್ವರೆ ನುಲಫಾಕಂ ವಕ್ಕಂ ಕುರಂ ಭೂತಕಾಫ ಹುರಿಮ ಬಾಗ ಮಿಫೆನ್ನನಿ ಏಮ ನಿಜಾಮುಗೆ ತೆರೆಂ ಗೋಸ್ ಮೀಹುಂ ಅಯ್ಯನು ಕೊಫ್ಫ ದೆನ್ ನಿಜಾಮೆ ನೂಂ ಕುವ್ವೆರಿ ಕುರಂಬಿ ಗೋಸ್ ಮೀಹುಂ ಅಯ್ಯನು ಕುರವುನಿ ಮೆ ಮೀಹುಂ ಬಾಲಾ ಪರಂಗಳು ಮೀಹುಂ ಅಯ್ಯನು ಕುರವೆನೆ ಗೊತೆಂ ಹದಂ ಇಜೆತೆರೆಸ್ ಹರದ ಬೋಡು ಅಮೇಕನೆ ಮಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ಮೆ ಗಾನುನುಗೆ ಬೊಯ್ 5 ಮಿಲಿಯನ್ ದಶುಗೆ ಹುರಿಹಾ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ದೇಂಜೆಹೇನಿ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕರೆ ಎನ್ನ ಮಿಯದುವೆಸ್ ಕುರಿಂಬೆಸ್ එකම නුවේ එකන් එගොත කුරානම මිහාරු රටසුග නුනිම්ෆේ හරි ප්‍රොජෙක්ට් තබ්ස් නිම්මනේ ඉතෙරෙස් එම රයිතුන් අයජන කුරා එව්විස් මෙම්බර් WDCVS කවුන්සිල් විස් එහෙන් ගොතක වෙස් අදදු මදුකුරා කාලගොන් තායදෙ නුකුරන් එහෙන්නම මියදුවෙස් එබතිබි හෙල්ත් සෙන්ටර් තකබ්බි සියාසී ගොතුන් නගාෆ්තිබි බේෆලොන් රටසුග වෙස් මදුකුරම් බි නුන්ත ඉතෙරෙස් හරදු කුඩ කුරා මේ හෙල්ත් සෙන්ටර් තකබ්විස් බජෙට් වකිකොෆ දේම්වි ඒරු මා සරුකාර හෙල්ත් මිනිස්ට්‍රිය මේ රටසුන් ගුලාලේ මදුවාන කවුන්සිල් තක අධිවෙස් දේ බජෙට් බොඩු කුරම්බි ඒරු මා සරුකාර ලුයි කුඩවාන මාලෙ සිටි නොහිඟුමකි එයි මේ නිසාමුගේ මස්සලේනු මාලෙ සිටි කවුන්සිල මීහුන් අයනු කුරා බයිගේ මස්සලෙන් එයි මේ නිසාමු හරදනා කුරන් එකහල වාහක දෙක්කුම කියවණු කුබ්බෙරි කුරාකම් මේ මාලෙ සිටි කවුන්සිල්ගේ මේයරුකන් ලිබුණේ මුලි මාලේගේ මගුත වික්කාලා වෙරකම ආසෙරිජ තෙරස් වරබඩ ශුක්‍රියා දෙවි ෆුර්සත් शुक्रिया एस मेंबर इतना तो देखो दायर किसी मेंबर इब्राहिम नाजिल शुक्रिया इज्ते रईस देव राज्य के इदारी दायरात लामरकजी उसूलों इंकुम के कानून फनरहर फुरी मी कानून फनरहर फुरी के दियेरु गिन इस्लाह तके वेस गेनैफ ओतीतीवे विहवन मजलियोगे मेंबरुंगे हियाल होदा मी कानून इस्लाह तके गिनमुगे विष्णुमुगा बारस दायरा गिजते मेंबर मुशालु वाफ मियो गरारकी निबेफुलुं अबदुवेस किया मुंगाई लवाएंगे अशारवन मजली हो गए सम मिबेफुलुं देखी वाहक अदि विहवन मजली हो गए तकरार को वाहक दक्कं फशागे मियो हकीकत की लामरकजी उसूलुं रैतुना हिदमत दिनुं मिबेफुलुं एगुतक विस बेणुं फुलेन्नुवे मरुकजी को बावाफ लामरकजी मरुकजी निजाम का बदल कुर्म के विष्णु अबदुस मिबेफुलुं गेंगुलबन फनरहारुवगिन दियेरु फनर इस्लाह गेनेउनु वाहक दक्किरो एमडीपी गा वेरिकन तौगा गेने फोर इस्लाह तकी कौनसे त बार वेरि कुरुमा अदि ಏಗೆ ಇತುರ ಗಿನ ಇಸ್ಲಾಹ ತಕಿ ಏರು ಬೇವುಣ ಇಂತಿಯಾಬ್ ತಕ ಗುಳಿಗೆನ್ ಬೇ ಫೋರ್ ಇಸ್ಲಾಹ ತಕಿ ಮುಳಿ ನಿಜಾಮ ಬದಲ್ ಕೊ ನೂನಿ ಮುಳಿ ನಿಜಾಮ ಒಳುವಾಲ ಮುಳಿ ನಿಜಾಮ ಬದಲ್ ಗೆನ್ ಗೆನೆವುಣ ಇಸ್ಲಾಹ ತಕೆನ್ನು ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗೆ ಅವನ ಬಾಬುಗ ಲಾಮರ್ಕಜಿ ಉಸೂಲುಂ ಇದಾರಿ ದಾಯಿರಾತ ಹಿಂಗುಮ್ಗೆ ಬಾಬೆ ಗೊತುಗ ವರ ಫುರಿಹಮಯ ಕಾನೂನು ಅಸಾಸಿಗ ಎ ಬಾಬುಗೆ ಬುಣೆ ಮಾಲಿ ಕಂತತಕ इदारी कंदतका मसूलिया तके कौन सी तका लिबिदेन जहने कानून तोगे तेरे एकंत तक कुरुमुगा एमडीपी अबदुस कानून इस्लाह ගෙන්නමුයි රයිතුන්ගේ හියාලා මෂවරාගේ තෙරෙන් එකන්ත තක් කුරමුයි අලුමෙන් බේනුම් වී රයිතුන්ගේ ගාතුන් රයිතුන්න හිදුම දෙවේන නිසාමේ නෝනියම් රෂ් කවුන්සි තකෙන් උෆෙදු ඒකේ තෙරේක තින්හරු ඒරු इंतजाम करे मुंगे काउंसिल फस्सार बदल को अदि एगे तुरा तीन काउंसिलर तिबे
ඒරු හිංගමුන්ගේ කවුන්සිත ෆස් කවුන්සිල බදල් කරවි අංහෙනු බාරුවරි කුරුමය ගොතුන් WDC එකීග කවුන්සිතක 33%ගේ අංහෙන් බේෆුන්න වෙස් ඉලෙක් කුරවෙන ගොතක් ගානුන ඉස්ලාහුගෙන් දියයියරු ඉදතේ රයිස් බය බේෆුන්න සිටි කවුන්සිත හිංගේ ගොතා සිටි කවුන්සිත හිංගමුන් දායරු දරසුගේ එම්බේ කවුන්සිලර කුන්න වාහකය මේ තඟ දෙකවිකින් හිංගජේ වාහක සිටි කවුන්සිත හිංගමුග කවුන්සිලරේ ಹುಣ್ಣೇರು ಎಮ್ಮೆ ಕೌನ್ಸಿಲರಕ್ಕೆ ವಿದಾಳುವಾಯರು ಮುಳಿ ಸಿಟಿಗ ತಿಬ್ಬವ ಹುರಿಯ ಕೌನ್ಸಿಲ್ ಏಕೀಗ ಮಶ್ವರ ಕುರೆವಿನ್ ಕಂತತ ಕುರೆವೆನಿ ಎರಶೆಗ್ಗ ಹುಣ್ಣನಿ ರಶುಗೆ ಉನ್ನ ಅವಶ ಒಫಿಹೆ ಗೊತುಗ ಹಿಂಗ ಇದಾರಿ ಒಫಿಹೆ ಹುಣ್ಣ ಮಾಲೆ ತಫಾತು ದಾಣೆ ಮಾಲೆ ಕಂತತ ಹಿಂಗಾದಿಯೆ ಗೊತ್ತ ತಫಾತು ದಾಣೆ ಸಿತೆ ರೈಸ್ ನೆದುಗೆ ರೈಸು ಜುಮೂರಿಯ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜಕಿ ಎಬೇಫುಳಾಗೆ ವಜೀರ್ ಕಮುಗ EPM ವೆರಿ ಕಮುಗ LGA ಹಿಂಗುಮ ಹವಾಲು ಹುರಿ ಕೌನ್ಸಿತಾಗೆ ಬಾರು ಮುಳಿ ಅತಂಗ್ ಒಳಾಲಾಗೆನ್ ಹುರಿಯ ಕೌನ್ಸಿತ ಅಲ್ಲಾಹ್ ಕೊಲ್ಲಿ ವೆರಿಯಾ ಇರು ಎವೆರಿಯಾ ಮಿಹಾರ್ ಮೇರಿ ದಿವೆ ರೈತುಂಗೆ ರೈಸು ಜುಮೂರಿಯಾ ಕಮ್ಗೆ ಮಗಾಮ್ಗ ಇಸ್ವೆ ಹುನ್ನವಾಗೆನ್ ಅನೇಕ್ ಕಾವೆಸ್ ಮಿ ಲಾಮರ್ಕಜಿ ಗೊತ್ತುಂ ರರ್ತಕ ಲಿಬಿಫ ಮಿಯೋ ಬಾರು ಮರ್ಕಜಿ ಕುರುಮ್ಗೆ ವಿಷ್ಣು ಎಮ್ಮೆ ಫುರತಮ ದೋಹಂ ಫೆಶಿಗೆ ಎಮ್ಮೆ ಫುರತಮ ವೆರಿಕಮ ಹವಾಲು ದೂಹಂ ಫೆಶಿಗೆನ್ ಎಬೆ ಫ್ಲಾಗೆಂದವನಿ ಎಗೊತ್ತ ಎ ಅಮಲು ಪುರವ ದೆಮ್ಮೆ ಮಿತಾಂಗ ವಾಹಕ ದಕ್ಕವ ಬೇಫ್ಲಕ್ ಮಾಲೆ ಸಿಟಿ ಕೌನ್ಸಿಲ್ಗ ಲಾಯರುನ್ನ ಇಂಜಿನಿಯರುನ್ನ ಮಿ ಡಿಸೈನರುನ್ನ ಹುರಿಯ ಬೇಫ್ಲುನ್ ತಿಬ್ಬವೈ ದರಶುಗ ಕೌನ್ಸಿಲ್ಗ ನೆತೆ ಹಗೀಗತುಗ ಮಿ ಬೇಫ್ಲುನ್ನಕ ಮಿನಿಜಾಮ್ ಮಿಹಾ ಸಾಫೆನ್ನು ಅತೋಳು ಕೌನ್ಸಿಲ್ಗೆ ಬೇಣುಮಕಿ ರಶ್ ಕೌನ್ಸಿತಕ ಎ ಫುರ್ಸತ್ತು ಫಹಿಕೊದ್ದೀನು ಅತೋಳು ಕೌನ್ಸಿಲ್ ತವಗ ಹುಣ್ಣಾಣೆ ಕಮಂಗ್ ಅಳಗೊಂಡ್ ಮೇ ಮಶ್ವರ ಕೊಫ ಹುಣ್ಣಾಣೆ ಲಾಯರ್ ಕೋಸ್ ಹುಣ್ಣನ್ ಜಹೇಣೆ ಬೆಹೆಟ್ಟೇಣೆ ಎ ಬೇಫುಳ್ನ ಎಬೆ ಫುರ್ಸತ್ತು ಇಂಜಿನಿಯರ್ ಕೋಸ್ ಬೆಹೆಟ್ಟೇಣೆ ಅದೇ ಡಿಸೈನ್ ಕೂಡ ಬೇಫುಳ ಕೋಸ್ ಬೆಹೆಟ್ಟೇಣೆ ಎ ಬೇಫುಳು ಅತೋಳು ಕೌನ್ಸಿಲರು ರಶ್ ಕೌನ್ಸಿಲ್ ತಕ ಎ ಹಿದುಮ ಫೋರ್ ಕೊದ್ದಿನ ಮುಗ ಇಸ್ವೆ ಅಮಲು ಕೊದ್ದೇಣ ಗೊತ್ತಾ ನಿಜಾಮ ಬಟ್ಟಂ ಕುರಫ್ಲೇತಿ ಮಿ ಬೇಫುಳ್ನಕ ನೇಂಗೆ ಅತೋಳು ಕೌನ್ಸಿಲ್ ತ ಹಿಂಗನಿ ಕೀನೆ ಕಬೆ එහෙම වීම අතොල් කවුන්සිල් උවාදුමගේ විශ්නුම් මේ බැෆලොම් මිගෙන්දවන්නේ අලගන් මෙන් ඒ විශ්නුමා එකීග අතොල් කවුන්සිත ෆෝම් කරේ ෆයති හගීගතුක මිබුණා හුරියා වසීලතක රෂ් කවුන්සිතක ෆෝර් කොත් දෙවන නිසාම්ගේ තෙරෙන් ඉජතේ රයිස් මික මිවාහක දෙක්කිදාන කිතමි ගිනෙස් දෙමි දක්කනි බජටුගේ වාහක මිබුණා දෙකවුන්සිලරු මදුකොල් ලීමා මේ මදුවනි බජටුන් 30 මිලියන 40 මිලියන දෙතරේක सियासी वजीफा या नितुरे देहास मिहुंगा वजीफा के मुसारे की हस्ते का मिलियन रुपया तुरे बोडो इजते राइस कोबातो तफातकी कोंबे तो रंगल कुरंबी रैतुन्ना गातुं हिदुमत देंती बेफलुन तो रंगल कुरंबी नूनी याम बिबुना सियासी बेफलुन तो मद कुरंबी मिसु वालो सळगुन में कुरंगे बचे निको त वाक देखि दाने इजते राइस अगन हम मि फुर्सत का अगन में मिकुरा मसक्का हुट्टाला आदि मेतुरे फुरिहमया මේ නිසාම් කුරිය ගෙන්දමුගේ ෆුර්සත් තිහුරියා බේෆලුන්ගේ විශ්නුමා එකේ කුරිය ගෙන්දන් මි ෆුර්සතුග සරුකාර ගෝවාදම් අස්ලාමු අලයිකුම් ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆ ಮೆಂಬರ್ ಆದ ಮಿಯಾಸ ಬಂಗಾಳುಂಡು ಮಿ ಬಹುಸ್ಗೆ ಮಿ ಕರಾರುಗೆ ಬಹುಸ್ ಮಿ ಮೇದು ಖಂಡಾದನಿ ಅವ್ನು ಮಿಹಾಮ್ದನೆ ಎಜೆಂಡಾ ನಂಬರ್ 7ಕ ಕಮಿಟಿ ತಕುಂ ಶಾಳಾ ಕಂಕಮ ಕಾನೂನು ನಂಬರ್ 16/2010 ದಿಹೆ ಬ್ರಾಡ್ಕಾಸ್ಟ್ ಕುಮ ಕಾನೂನು ಹವನ ಮಾದಾಗ ಶಾವಿನಿ ಗವಾಗ್ತು ಮತಿಂಗ್ Maldives Broadcasting Commission member Kayan Kurmataka arrest numera Raitu Malye Fono Masala minimum Musata Committee Dirasa Kon Limit report. Me report Malye Hushala Divani minimum Musata Committee Mukarir Mafshi Dara Extember Hussein Riza Adam. शुक्रिया इज्जत रईस और मेहर मिदन्ना वालनी हतेंग ऑब्लिक दियास फंसेस ऑब्लिक MM ऑब्लिक R ऑब्लिक MV गान नंबर 16 ऑब्लिक दियास दिया ब्रॉडकास्ट कुर्म गानों के हवन मादागे शवेनी के वागुत के मती Maldives Broadcasting Commission member Kayan Kurmataka arrest Jumhuriya Rajitung Machliya Fanoha Masa Committee Indirasa Konimi Gotu report. Maldives Broadcasting Commission के member Lam Kunhandu Handwari के Alfal Amnat Amina के member कमुके मुद्दत 7 जून दियास फंसे के नेला हमें फवाती कर नंबर 16 ऑब्लिक दियास दी है ब्रॉडकास्ट कुर्म गानों के हवन मादा शवेने के वागुत मती Maldives Broadcasting Commission member Kayan Kurmataka आम को ऐलान कुर्म ए मकाम आयन करवनो रईस जमहूरिया हा फराते के नमफुल फनुवाफे Maldives Broadcasting Commission member का यन कुरमटा का रईस जमहूरिया रईस मजलिया नमफुनवा बेफुलंगे तेरेंग अल्फाज मूसा रिदवान मीम हाविला के
13 मे 2021 ಅಬ್ಬೆ ರೈತ ಮಜ್ಲಿಗೆ 2021 ವರೆಗೆ ಪ್ರಥಮ ದೌರ್ಗೆ 22 ವನ ಜಲಸಾಗ ಕಮಿಷನ್ ಮೆಂಬರ್ का मयन कुरमा रोहन दिनमा फास करवा फनर में 2021 कमिशन मेंबर का रस जमहूरिया अफरात यन करवा फाती अफरात के नाम मिलिस्टुं उनकरवा वा का मालूमात का दन्नो में मसला दिरासा कुरमा कमिटी फनोमा एक ब्रॉडकास्ट कुरमा गारन का फसल मादा शवेनीगा एक कमिशन के मेंबर की बागा हुन फ्रीम वांजन कमा बयान को फावा शरुता मती का बयान को फरात की बागा फ्रीम वे तो बिलमट का रे तो मस्जिद का दिस तेवसन मादा हागा वागत मती मौजम के पैनल इकलाले उन आदि कमा गुले मालूमात अन्य इदारा तक उन लियम साफ करने एक तेरे का रस जमहूरिया अफिया डिपार्टमेंट ऑफ जुडिशियल एडमिनिस्ट्रेशन इलेक्शन कमीशन सिविल सर्विस कमीशन इतर मोल्ड करेक्शन सर्विस इमने मिगे तो नहीं तो मजलिस का दिस तेवसन मादा का बागा वागत मती इस देने फरात गुले को तुम आम के शकवा वे तो बिलमट का 13 में 2021 आम को ऐलान करूं ऐलान का मुद्दत 29 में 2021 7 वर्ष मिनट हम वीर बिस्फरात को शकवा मुशाला होने वाकम फाकरम बोल्डिस ब्रॉडकास्ट कमीशन मेंबर का मयन करो मिहे की बैग फ्रीम वांचन का ब्रॉडकास्ट कुर्म गानों का फसन मादा का बैंक ऑफ शर्त इस देने फरात की बैग फ्रीम वे तो बिलमट का फरात के बनवरा इस देने भी इदारा तक कमिटी फंड सिटी का जवाब का इदारा तक फंडवाफा मालूमात का रियायत को हवाला दिफा मादा का बैंक करो शर्त फरात की बैग फ्रीम कुर्म कमिटी के बदलूम का मौजूद के पैनल ऐलान कुर्म रही तो मजले का तेविसन मादा के शवेने के दशों फरात कमिटी हाजिर को इंटरव्यू कुर्म कमिटी निम्मी एगतोंगे फरात इंटरव्यू कुर्म हाजिर कुर्म दन्नवणी रहित मजले गवाय तेविसन मादा बागा वागत मती फरात मालूमात कमिटी कशवर को देवे फरात नोत रिफरल गेनुगा फुर्सत लिफा वाक फरात इंगिफा वाण अदे फरात का इंटरव्यू कुर्म बाबा कमिटी का बदलुम की रहित मजले गवाय तेविसन मादा वागा बैंक ऑफ फदांग इबस उनीतर गेनो मेंडती मीडिया मेदवेर को वगतु दुरा फोनवंग हुशलफा बदलुम तक कमस फरात का मालूमात हिस्सा करे फवान ए मादा के नून के दशों आम कमिटी फास कफा मिनो मोसात का मिनो मुस्तकिल मकाम तक मिंग अयन कुर्मा इंटरव्यू करे फरात का मार्क्स दिनमुगा वजन कुरान मिंगड रियाय को कमिटी इंटरव्यू करे फरात का मार्क्स दे फवाने एगो तुम कमिटी के मेंबर मार्क्स दिनमु एवरेज हाइदिया फाइंग इंस्ट्रक्टर फेशगे मति मार्क्स लिबे फरात अयन कुर्मा फेंड कमा कमिटी के रिपोर्ट का बयान करे फवान आदि कमिटी के मेंबरों ए फरात का मार्क्स दी हवागो एक तफसील जदवल देगा ही मैंने फवान कमिटी के निम्मु ब्रॉडकास्ट कुर्मा गानों का हवन मादा शवेने का वागत मती मोल्डिस ब्रॉडकास्टिंग कमीशन मेंबर का यन कुर्मा टका रईस जमहूरिया रईत का मजलिया नम फुलफनो फरात का कमिटी इंटरव्यू कुर्मा फाउ आम कमिटी फास का फवा मिंगड का वागत का मती कमिटी के मेंबर मार्क्स दिनमुंग एवरेज हदिया फै इंसत्ता फिश के मती मार्क्स लेवा फरात एमे मती मार्क्स लेवा तरतीब में रिपोर्ट सफा नंबर अशगा हिमेनिफा वाण बीमा इससे बयान करे फरात के एवरेज हदिया फै इंसत्ता फिश के मती मार्क्स लेवा फरात की ब्रॉडकास्ट कुर्म के गानों का हवन मादा के शमीनी का वागत का मती मोल्डिस ब्रॉडकास्टिंग कमीशन का मेंबर कमा अयन कुर्म काबिल फरात कमा कमिटी खाडेली इनका कमिटी निम्मा फागत का मचरिया कदबा मोल्डिस ब्रॉडकास्टिंग कमीशन के हुसैफा मेंबर का मकाम बेफलक अयन कुर्म रईस जमहूरिया फनवाफा मसला में रईत मजलिया फिनडाना गोते निम्मा देबंगदी रईत मस्जिद गवाद दिस तेसन मादा के अलिफ का वागत का मती रिपोर्ट रईत मजलिया हुशलमा बार जून 2019 का बे कमिटी का नवा राउंड बदलूंगा कमिटी हाजिर वोट का बैर मेंबर इत्तिफाक फास करें शुक्रिया शुक्रिया इस्ते मेंबर मेरी रिपोर्ट बहस कर कंडीफनी जुमला 30 मिनट ए मजियो का तमसील कुरा कौम सियासी पार्टी को एंग इज्जत मेंबर अभी सियासी पार्टी का नेस्मेट नुकन्नवा एंग इज्जत मेंबर फर्स्ट मिनट फुर्सत देरूं वहाँ फुल देख में इधर ने इज्जत मेंबर ना फुर्सत हुआ गादर देखूं दारा एक्सटेंबर मिकाइल अहमद नसीम शुक्रिया इस्तर रईस मी रईतोंगे मजली हूँ मिनिमम मुस्सा तक मी हूँ अयन कुर्मट टका इंटरव्यू के प्रोसेस आदि नूम वेस मी हूँ इवेलुएट कुर्मुगे मसिक के तबरा बुला दायरा का कुराता ने मी रईतोंगे मजली की नम इस्तर रईस फाह कोल्लन जे एकम की मियदो मिनिमम मुस्सा का मी हूँ अयन कुरंग अलगोन में मी रईतोंगे मजली होगे तालुमुगा बहुस कुरायरु मी मुस्सा होगे मिनी वंकंग ओती की वरकत्तो अलगोन में एब देना गन्न जे इस्तर रईस ब्रॉडकास्टिंग कमिशनर मेंबर को अयन कुरमट्ट का अनेक्कावेस मिनिमम मस्सा कमिटी के रिपोर्ट मी रईतोंगे मजली होगे तालुमुगा एजेंडा कुरेफा इंगिरु ब्रॉडकास्टिंग कमिशनर मी रईतोंगे मजली हूँ दादी फाहूं इस्तर रईस अयन कुरेवी ए मेंबर को वेरिकंकुरा पीएनसी के हारुगे जलसाएगा ए पार्टी सोयकुरी मंजर अलगो में नफेनी हिंगजे इस्तर रईस आधा हिलाफ गांव में
आदे हिलाफ सियासी मशरहें आदे हिलाफ गाँव में इससे रईस सियासी हरकत होगा एबीदा मिनिमम मोसात होगे मेंबर उन्ना बैवर वोएगे नुआन इससे रईस एथिकली गोस कमे मोरली गबूल कुरेवेने कमे नु इससे रईस मिकंकन रईतुंगे मजली हूं नुबला अनेक्कावेस ए कमीशन हम मेंबर को अयन कोल्ली मा अलगोन हितारनी अलगोन मेंगे दाउर फुरिहम वी बाए अलगोन में मीहुं अकाउंटेबल कुरुवांग इससे रईस वॉचडॉग के रोल अलगोन में अदा कुरंग अलगोन में ना हवाल वेफाए कानूनी जिम्मा अलगोन में ना अदा कुरेवे बाय अलगोन हम हितारनी इससे रईस मितना नमें अन्ने अलगोन में ना बटन कंग ओबाले दान ए नमवेस एमीहुं के फरातुंग ए फेन्ननी मी फेहिगान नसासीगा तसव्वर कुरी ए कंकन तो एमीहुं के अखुदागुंग अलगोन में ना फेन्ननी अलगोन में मी तसव्वर कुरा मिनिमम मसात होगा तिब्बवन जेहे बेफुलुंगे फरातुम फेंडन जेहे ने कंकन तो इस तरह इस मी रईतुंगे मजली हूं विस्टालन जेहे इस तरह इस मिहारू ब्रॉडकास्टिंग कमीशन के मेंबर की पीएनसी के हारू के जलसा आएगा रईस मुइजा एक फोटो नंगवा इस तरह इस पार्टी सोए कुरे विकमा ए हारू के जलसा का युदान कुरे वे बेफुले इस तरह इस एहे वीमा अलगोन में के खंबडुंग ए भाई मिनिमम मसात होगे मिनिमम कंग मिया दोती किया मिंबर कत्तो इस तरह इस फंडियारू के फुंडा लाफी मी रईतुंगे मजली हुगा थळु अळुआफी रईतुंगे मजली हुगे मेंबरुंगे दू बंदु कोफी ए नमस इस रईस मिनिमम मोसातक अनेक्कावेस मिहुं अयन कुरंग अलगोन मेन्ना हमे मी रिपोर्ट तंग अन्ननी दिवे दौलतुगे हरदुगे वाहक तकुरारुकोंगे बादे दिवे दौलतुगे बजट हुस्वा वाहक तकुरारुकोंगे बादे इस रईस ए नमवेस अमिल्ला पार्टी कुदिन्ना वजीफात बहालम वीमा मिनिमम मोसात वेस एम रंगळु अमिल्ला पार्टी कुदिन्ना वजीफात बहालम वीमा इस रईस එහෙන් මගාමතවෙස් එම්බ රංගලු අයන් කුරා මගාමක මීහක අයන් කුරම් වීම ඉස්සර රයිස් දිවෙහි දවලතුගේ බජටෙන් නොවේ දිවෙහි දවලතුන් කුරා හරදේ ඔන්න කමක දිවෙහි දවලතක දිවෙහි සරුකාරක ගබූල නුකුරවේ එහෙන් වීම ඉස්සර රයිස් අලගොන් මෙන් අනෙක්කාවේ සුවල් කොල්ලන් එබජෙහෙ මේ මිනිවම් මුස්සසාතන් ඔපරේට් කුරණී මිහාරු හම මිනිවම් කොත්තෝ ඒ මිනිවම් කම ඒ මුස්තගිල්ලුකන් ඒ මුස්සාතහු ගය බහුරිතෝ ඉස්සර රයිස් හම ගාමුස් පීඑන්සී ගේ नूकुल गैगा अंगुलागें पीएनसी के हारू के टी शर्ट लागें पीएनसी के हारू के जलसा तो होगा हरकत तिरवा मी हुन की ब्रॉडकास्टिंग कमीशन के मेंबर के गोतुगा तिबवन जेने बेफुल ने नून कमा अलवन देखें शुक्रिया इस राइस शुक्रिया इस मेंबर इंगुरादो दायरा इस मेंबर इब्राहिम फला शुक्रिया जिते राइस आदे मियादु मिहारू मी लोगाल में बहुस्कुरों मिदानी ब्रॉडकास्ट कुरुमगे कानून के हवण मादा के शबियानी के वागुतुग मतीं मॉल्डिस ब्रॉडकास्टिंग कमीशन मेंबर कयन कुरु मट्टका रईसु जमहूरिया रईतु मजली है फनवाफा व मसला कमिटी तिरासा और निम्मी गोतुगे रिपोर्ट मी रिपोर्ट मी कमिटी के मुगर्रिर मी बराफुरी हमया मी तनहु शालु बादे बाफी आदि कमिटी के मी मसक्के कुरे मुंदिया गोई पर तफसील को आमको दे बाफी आदमी कमेटिया की मिनिमम मुअस्ससात का बेह कमेटिया की हकीकत में मजली होगा एम मुहिम एम मसक्के तक कुरमदा एम मुहिम एक कमेटी का फाहा कुरा आदि खास गोतेगा मी मिनिमम मुअस्ससात का बेह एक की मुअस्ससात का मी हुआ यन कुरुमगा मी कमेटी वारा इखलास तेरी मसक्के पुल तक कुरम गंदा का फाहा कुरा आदे अल में हम अल दंडवाले बेनुमणि हकीकतुगा मी एक की मिनिमम मुअस्ससा कमी अयन कुरेवे बेफुन्नकी हकीकतुगा वरा इखलास तेरी वरा नजाहत तेरी बेक वांज है मी दौलतों सरकारों वरा बड़े खरव तके कुरब्बागे हेद तके कुरब्बा मी कुरिहा मुअस्ससा तक कब्स एमा ए मुअस्ससा तहुगे बेनु रय्यतुन्नं एम्मे फुरिहमया एम्मे रंगला एम्मे जिम्मादार कमायकों अदा कुरुमकी अरुण कबूल कुरागतुगा वरा मुहिम कमे एगे हम एगोतुं अरुण फाहा कोल्लं मी हकीकतुगा मी कमिटी मरहलागा मी बेफुन्न मार्क्स देवेरुगा वेस मार्क्स देवे मी वजन कुरा मिंगणुता वजन कुरेवे अद दायरा कंडालु बाफे कोई एक तेरेगा तौलीमा तजुर्बाया नतीजा निर्मा එහෙන් ආයිස් ඉස්නෙගුමා වාහක දෙකුම්ගේ හුනරා ශෞගුවරිකම් කංකමං හුන්නවරා තෙදුවරිකමා ඉඛලාස් තරිකමා මීගේ අශෙක්ක මේ දිමාලක මිහුන්නනි මාක්ස් දෙයිව එම මේ ඒරියාතක මාක්ස් දෙවේරුගා තෙදුවරිකමා අමානායතරිකම් මේ මාක්ස් දිනුමුගා අලගොණු ගබුල් කුරා ගොතුක මිහාර මාක්ස් මතිකුරෙන් ජෙහෙ ඒරියායි
ඒ වසීෆායක මකාමකන් අයන් කුරුම ෆහු රයිතුන්න ඛිදමත් කුරුමුගා එම්මෙ බොඩ රයිතුන්න ඉඛලාස් තරිවා මිජහනි එම්මෙ මුහිම් එකමකී තෙද්වරික අමානත් තරික නසාහත් තරික විතාග මේ MDP ಗೆ ಫರಾತುಮ್ಮಿ ಕಮಿಟಿ ರಿಪೋರ್ಟ್ ವಾಹಕ ಪ್ರದಕ್ಕಮು ವಿದಾಳ ವೆಚ್ಚೆ ಆಳ್ಗೊಂಡ್ಮೆ ಮಿ ಸರ್ಕಾರ ಕೊಮ್ಮೆಸ್ ಮಿನಿಮಮ್ ಮೊಸಸಾತಕ ಅಯ್ಯನ್ ಕೂರಿ ಕೊಮ್ಮೆಸ್ ಬೇಫುಳಕು ಜಾಗ ಹಜಾಲ್ ಸಾಯಕ ಸೋಯಕೊಗ್ಗೆನ್ ಕೊಮ್ಮೆಸ್ ಫೋಟೋ ಎನ್ನಗಿ ವಾಹಕ ಎನ್ನವೆ ಸೆಬೇಫುಳು ಹಂದಾನ ನಾನ್ನ ನಿಜತ್ತೆ ರೈಸ್ ಆಳ್ಗೊಂಡ್ಮೆ ಮಿ ಸರ್ಕಾರಕು ಏಕಂ ಹಿಂಗಾಫಕ ನೋಡ್ನಾಡ್ ಆಳ್ಮೆನ್ ಜಾಗ ಹಜಾಲ್ ಸಾಯಕ ಏಕಂ ಹಿಂಗಾಫ ನೋಡ್ನಾಡ್ ಎನ್ನವೆ ದಿವೆ ಹಿರಾಜೆಗೆ ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ ಅಂಗ ಅಯ್ಯನ್ ಕೊ ಫತೆ ಬಿ ಫಂಡಿಯಾರುಂಗ ತೆರೆಗೆ ಬೈ ಬೇಫುಳು MDP ಗೆ ಜಾಗ ಹಜಾಲ್ ಸಾತಕ ವಾಹಕ ದಕ್ಕಾ ಫೆ ಬಡಿಜತ್ತೆ ರೈಸ್ ඔටෝනගා පෙපුරි ජතේ රයිස් සොයකුරා මන්සුරේ පුරි ජතේ රයිස් මේ හගීගෙන් ඔළුවයි නුදෙවේනේ මිනිමම් මුවස්සසාතකා බෙහෙ කොමිටියක වුරේ නුවත මුවස්සසාතකා බෙහෙ බෑකප් වුරේ දිවේ රාජ්‍ය සුප්‍රීම් කෝර්ට් මා බඩු කෝටු තම්මා මති එතන්තනුගේ ෆණ්ඩියාරුන්ගෙන් ගොස් MDP න් එබහුටි ගදකමුන් ජල්සාතකන් අරුවා වාහක දක්වා මුසාහරාතකුගා දිදහිෆයින් හිංගුවාපා එම හගීගතුක මි හුරිහා නිසාමෙන් ෆුණ්ඩාලා බෑකි MDP ජතේ රයිස් අලුගොණ මෙ मी सारुकारों अलमा इज्जत रईस जमहूरिया वरंग इखलास तरीका मैं को रयत न खिदमत कुरुम के नियत गमिदन फहार के MDP अंग एनिय कमनो को साने ए MDP की इखलास तरीका मेगा रयत न खिदमत कुरुम के विस्म के गुले बैनो एमा मितनंग MDP के फरा तुम फणुआ हतिबे मेंबर मितिबेनी हेंदुनु गेंगोस रंगाला मिबे फुन्न मी माजलियो के फुलो के वाहक दक्का भी गोइबेस किया दीफ मितन फोन वापिस देते रईस एमा हकीकतुगा MDP ए वजह इखलास तरी बैकअप मिकं कम इखलास तरी कमायको रयतुन वाहक फुलो दक्कवा एमा हकीकतुगा रयतुन MDP ಯ ಬಾರಗೊಂಡಿ ದಿನೀವಸ್ ಮಿ ಸಬಬ ತಕಾಹಿತಿ एमा ಕಮುಂಡುದಾ बैकअप ವಾತಿ ಮಿ ಅದದು ಮದು ಕೊಫಿಯೋತಿ एमा ದೆಂಬಸ್ ಮಿ ಅದದು ಇತುರು ಕುರವೇಣಿ ರಂಗಳ ಮಿತಾಗ ರಯತುನ್ ಹಗ್ಗುಗ ರಂಗಳ ವಾಹಕ ದಕ್ಕಾಗೆ ಬಾರ ಹದ್ದಿಹಪಕ ಗೆಂದವೇಣಿ ರಂಗಳ ಇಖಲಾಸ್ ತರಿ ಮಸಕತೆ ಕೊಗ್ಗೆ ಎನ್ನುನಿ ಅಣಕ ಬಾರ ಹಯಕ ತಿರಿಯೋ ದಾಂಡ ದಾವುದು इसे रईस एम इतुरम मी कमिटी रिपोर्ट अंगल तायत पुराबा दंडवालमु देव्य फुर्सत बरबड स्कूल इसे रईस शुक्रिया इस्तेरी मेंबर आज मिहा साहब में रिपोर्ट वाह द का एजेंडा इसे मेंबर उन्हें फुर्सत और मुनि और मिहा में देने एजेंडा नंबर अशकंग ए वोटंग हमारी कंकम वोटंग हूँ वोटंग हम गति देम्मे मी बाउंस को निम्मे रिपोर्ट एम मा वोट हम जहां जे रंग बोल जैसा दे मैदान में सोदन
అది ఇస్తారు మెంబరు కార్డ్ కోల్ చెక్ కొల్లవ్వ అది ఇస్తారు మెంబరు ఇష్ట కార్డ్ కోల్ చెక్ కొల్లవ్వ అది అవును ఓట దండవాణి కమిటీ రిపోర్టుగా నంతం ఆస్వై తరతీబుం ఎగతం అవును ఫ్రొతా ఓట మిదన్నవని ಕಾನೂನು ನಂಬರ್ 16/2010 ಬ್ರಾಡ್ಕಾಸ್ಟ್ ಕಾನೂನುಗೆ ಹವಣ ಮಾದ್ದಾಗೆ ನೂನುಗ ವಾಗುತುಗ ಮತಿಂ ಮೋಲ್ಡಿಸ್ ಬ್ರಾಡ್ಕಾಸ್ಟಿಂಗ್ ಕಮಿಷನ್ ಮೆಂಬರ್ ಕಮ ಗಾಫ್ದಾ ತಿನದು ಮಲ ಅಲ್ಫಾದಿಲ್ಲಾ ಜಮ್ಮತ್ ಅಹಮದ್ ವಹೀದ್ ಅಯ್ಯನ್ ಕುರುಮಾವಿದ್ ಇಸ್ರಿ ಮೆಂಬರುನ್ನ ಫೆನಿವಡನ್ನ ವಾಗುತಕ ವೋಟ್ ದೇವುಮ දෙමෙනෙකුන් වෝටුක නතිජා මජ්ලිහුක ජුම්ලා මෙම්බරුන් ගද නුවදිය තිනේ හාසිරු ඇති මෙම්බරුන් ගද ෆස්තොලස් ෆෙන්නකම වෝට්තේ මෙම්බරුන් ගද ෆන්සස් හය නුෆෙන්නකමන් අදි වහිගතක වෝට්තේ බේනු නුවාකම වෝට් මෙම්බරකුනේ වෝටුක බෑර් මෙම්බරුන් ගද ෆන්සස් හය ෆාස්ව බේනු වාදද ඔනතිරිස් එහෙන්කමුන් මෝල්ඩිස් බ්‍රෝඩ්කාස්ටිංగ్ කමිෂන් මෙම්බරුන් ගාෆ්දා තිනදු මද අල්ෆාල්ලා සම්මත් අහමද් වහීද් අයන් කුරම මජ්ලිහුන් ෆාස්වෙජ් දෙමල්ලිය ජල්සයන් ඔන්නානි සතාර ජූන් 2025 අංගාරදුන් හෙදන වකට ස්මෙට්ක අල්හම්දුලිල්ලාහ් රබ්බිල් ආලමීන් මජ්ලිස් නිමුනි